राइट, ज्वजलपा। थ्व चाहिँ झीसं हलिं नेवाः दबूया पाखें व हलिं न्यंकया यक्व यक्व थें नेवाःतय्सं चाय्कातःगु, फेसबुकय् चाय्कातःगु चाहिँ यक्व यक्व थें फेसबुक पेज, ग्रुप व पुचः पाखें चाहिँ गुगल ट्रान्सलेटय् चाहिँ नकतिनि जक चाहिँ गुगल ट्रान्सलेट चाहिँ लुखा चाय्का ब्यूगु दु झीगु लागि चाहिँ, नेपाल भाषा झीसं चाहिँ गय् यानाः दुथ्याकेगु गुगल ट्रान्सलेटय्। अले गुकिं यानाः चाहिँ गुगलया वेबसाइटं नेपाल भाषायात चाहिँ याउँक चाहिँ अनुवाद यायेगु, भाय् हिलेगु चाहिँ याये फइ। तर गुगलयात चाहिँ झीसं स्यनेमाःगु दु। व स्यनेगु झ्वलय् चाहिँ झी छम्ह निम्हय्सियां जक मखुसे, दक्व नेवाः भाषां खँ ल्हाये सःपिं, नेपाल भाषां चाहिँ च्वये सःपिं, अले देवनागरी युनिकोड छ्यलाः चाहिँ च्वये सःपिं चाहिँ ग्वाहालि माःगु दु। उकिं छिकपिन्त चाहिँ थन छु छु यायेगु, गन वनाः चाहिँ छु यायेगु, अले चाहिँ छु यायेगु, छु मयायेगु धइगु बारे चाहिँ भचा सःसःयात चाहिँ झीसं थ्व चिकिचा छगू चाहिँ लाइभ प्रोग्राम चाहिँ, लाइभ ज्याझ्वः थ्व चाहिँ यानागु जुल। लसकुस छिकपिन्त। अले थ्व दकलय् न्हापा चाहिँ झीसं गुगल ट्रान्सलेटय् गन वनीगु, अले गय् छु यायेगु धइगु ला जिं क्यना, स्क्रिनय् दक्व क्यने आः हे। तर चाहिँ उकी न्ह्यः आः झीसं चाहिँ 48 घण्टा दुने, एक दिन अप्वः जुल, मखु ला, तर उकी दुने चाहिँ झीसं चाहिँ थ्यंमथ्यं चाहिँ 1000 स्वयाः नं अप्वः चाहिँ झीसं चाहिँ थ्व ग्वाहालि चाहिँ, यक्व वाक्यत चाहिँ हिल्यू, नेपाल भाषां हिल्यू, छिकपिनि ग्वाहालि चाहिँ झीसं, झीगु ला चाहिँ वये धुंकूगु दु दक्व, मुंके धुंकूगु दु गुगलं। तर झीसं चाहिँ भचा गय् यानाः चाहिँ थुकी चाहिँ बांलाःगु कथं चाहिँ याना वनीगु धइगु चाहिँ थन खँ ल्हाये। दकलय् न्हापा चाहिँ थ्व स्क्रिप्टया खँ ल्हाये, मखु ला, लिपि छ्यलेबलय् चाहिँ गुगु लिपि चाहिँ छ्यल्यू धइगु चाहिँ खँ वइ। आः जिं छिकपिन्त थन चाहिँ थन क्यने। आः तक चाहिँ 48 घण्टा दुने झीत वःगु थीथी कथंया चाहिँ स्क्रिप्टत, इनपुट वःगु स्क्रिप्ट, लिपि कथं चाहिँ थन स्वयादिसँ। गथे कि थन झीसं स्वये फइ, टप लेफ्ट कर्नरय् थन चाहिँ दकलय् न्हापांगु चाहिँ, छिकपिं मध्ये चाहिँ छम्हस्यां चाहिँ थन थ्व गथे कि झीसं प्रीति अले कान्तिपुर फन्ट छ्यला चाहिँ व TTF font छ्यला चाहिँ देवनागरी टाइप यायेबलय् झीसं चाहिँ गुगु चाहिँ व क्यारेक्टर टाइप याना नि, मखु ला। व क्यारेक्टर चाहिँ ABCD character type याना, उकियु चाहिँ लिच्वः कथं चाहिँ व ठ्याक्क देवनागरी फन्ट वयु कथं चाहिँ, देवनागरी आखः वयु कथं चाहिँ झीसं टाइप याना चाहिँ थन दकलय् न्हापांगु थन चाहिँ पिक्चर नम्बर 1 स्वयादिसँ, 3 आउट अफ 10 च्वयादीगु पति। उकी चाहिँ CFZFB dash अयु चाहिँ च्वया चाहिँ छ्वःगु दु, मखु ला। आः थ्व चाहिँ बांमलात, मखु ला। झीसं चाहिँ थ्व प्रीति, कान्तिपुर थें TTF फन्टयु चाहिँ थ्व आखः च्वया छ्वल धाःसा चाहिँ गुगलं चाहिँ म्हसीके फइ मखु। हिलियु ला तापाःयु खँ जुल, मखु ला। तर चाहिँ थ्व नेपाल भाषा खः धकाः नं व सी मखु छु। सो, थ्व चाहिँ, व चाहिँ मजिल। उकिं चाहिँ अथे यानादी मते, दकलय् न्हापा, नम्बर 1, प्रीति, कान्तिपुर थें व फन्ट चाहिँ छ्यला चाहिँ कन्ट्रिब्युसन यानादी मते, छिकपिन्सं चाहिँ योगदान बियादी मते, व चाहिँ ज्यालगय् जुइ मखु, व चाहिँ छिकपिनि नं ई बर्बाद जुइ, अले गुगल थ्व मोडल नं स्यनी, मखु ला। थ्व चाहिँ ज्या यायेत झन थाकुइ, थ्व ज्या हे मजुइ नं फइ, मखु ला। उकिं चाहिँ थुकी चाहिँ भिंके माःगु दु। अले निकूगु चाहिँ अन छिं स्वयादिसँ, व 1 आउट अफ 1/10 धकाः चाहिँ झीसं खने दु नि थन, मखु ला। व चाहिँ सेकेन्डय् चाहिँ हानं, I would have seen you before, व वाक्यया चाहिँ ट्रान्सलेसन अन, जिं छन्त न्हापा हे खने माःगु, अथेसां व मखनीगु जुइ धुंकीगु धकाः चाहिँ अन च्वःगु दु। गुगु चाहिँ पाय्छि खः, तर व चाहिँ रोमन लेटर, मखु ला, ABCD छ्यला चाहिँ, रोमन अल्फाबेट छ्यला चाहिँ च्वयातःगु जुल। व नं मजिल। अथे यानाः नं छिकपिन्सं चाहिँ छ्वयादी मते। छिकपिन्सं चाहिँ बांलाक च्वयादीगु खः। छुं नं चाहिँ अन चाहिँ मभिंगु छुं नं मरु, अनुवादय् छिकपिन्सं चाहिँ भाय् हिली ज्यालय् चाहिँ। तर व च्वये स्क्रिप्ट चाहिँ मजिल, मखु ला। थ्व सेकेन्ड किपालय् नं, निगूगु किपालय् नं थन चाहिँ व ABCD Roman letter चाहिँ छ्यले मजिल। हानं व नं गुगल ट्रान्सलेटर चाहिँ छु भाय् खः धकाः चाहिँ सी फइ मखु। छाय् झीसं न्हापा नं धया, फर्स्ट फेजय्, न्हापांगु चरणय् झीसं चाहिँ गुगल ट्रान्सलेटयात नेपाल भाषा गय् जुइ धकाः चाहिँ सय्केत, आइडेन्टिफाई, मखु ला, म्हसीकेत जक झीसं यक्व ज्या यानागु जुल। उबलय् चाहिँ झीसं देवनागरी छ्यला जक चाहिँ गय् यानाः चाहिँ नेपाल भाषा खः, थ्व दुने वइच्वंगु, दुहां वइच्वंगु वाक्य दक्व चाहिँ नेपाल भाषां वःगु वाक्य खः। मेगु भाषां वःगु वाक्य मखु, थ्व दुथ्याःगु वाक्य चाहिँ धकाः चाहिँ गुगलं म्हसीकेत चाहिँ देवनागरी हे छ्यलेमाः। मखु ला, मखुसा चाहिँ व म्हसीके फइ मखु, हिलेगु ला याये फइ मखु, व ला झन तापाःयागु खँ जुल, मखु ला। आः थर्ड चाहिँ थन, स्वंगू चाहिँ थन, "Do you and Louis write a letter?" धकाः चाहिँ अन दु, मखु ला। अले उकी नं हानं छं व लुइसं पौ च्वया ला धकाः चाहिँ च्वयातःगु दु। व नं पाय्छि खः, धाःगु चाहिँ पाय्छि खः, मखु ला। व भाय् हिलु चाहिँ, हिलातःगु चाहिँ तसकं पाय्छि जुल। तर अय्सां चाहिँ छु जुल धाःसा व लिपि चाहिँ हानं थन नं प्रचलित लिपि जुल, मखु ला, नेपाल लिपि जुल। व प्रचलित स्क्रिप्ट, नेपाल स्क्रिप्ट, नेपाल लिपि, प्रचलित लिपि चाहिँ छिकपिन्सं छ्यलादी मते। व यात धाःसा छु जुइ धाःसा, अनुवाद याःगु मिले जूसां नं गुगलं चाहिँ थुइ हे मखु। अले गुगलं गबलें चाहिँ थ्व नेपाल भाषा चाहिँ अनुवाद याये फइ मखु। मखु ला, उकिं चाहिँ थ्व मभिंगु, वं चाहिँ म्हमसीगु लिपि चाहिँ झीसं चाहिँ दुथ्याकल धाःसा चाहिँ थ्व ज्याझ्वः पूवने फइ मखु। उकिं चाहिँ व म्हसीके फइ मखु छु नेपाल भाषा धकाः चाहिँ, व वाक्य नेपाल भाषाया धकाः। उकिं चाहिँ ज्या ला याये फइ मखु, वं ला व ज्या ला न्ह्याके फइ मखु, मखु ला। उकिं चाहिँ थ्व चाहिँ यानादी मते, स्वंगूया थन चाहिँ मभिंगु चाहिँ थ्व दुथ्याःगु वाक्यत जुल, अय् यानादी मते। दक्वसिबें बांलाःगु धइगु झीसं चाहिँ देवनागरी युनिकोड लिपि, मखु ला। देवनागरी नं युनिकोड लिपि छ्यलाः चाहिँ, युनिकोड देवनागरी छ्यलाः चाहिँ थन छिं स्वयादी फइ, छम्हेसिया चाहिँ, झी छम्ह पासां नं छ्वयादीगु, थौं सुथय् जक, "Students are not allowed to bring toys from home, money, food, etcetera" धकाः धाःगु दु, मखु ला। उकी चाहिँ स्यनामिपिन्सं छेँय्‌निसें न्ह्यवःसा धाःगु टोयज जुल, ध्यबा, नसा ज्वला, एट्सेट्रा आदि आदि चाहिँ हयेत उजं मदु। मखु ला, it's not allowed धकाः चाहिँ च्वयातःगु चाहिँ तसकं बांलाः व। व अनुवाद याःगु नं चाहिँ पाय्छि जुल, उलि जक मखुसे चाहिँ थ्व लिपि नं, लिपि छ्यलातःगु नं देवनागरी युनिकोड जूगुलिं चाहिँ थ्व चाहिँ 100% करेक्ट जुल, मखु ला। तसकं चाहिँ भिंगु इनपुट जुल थ्व चाहिँ, थ्व योगदान चाहिँ छिकपिनि थुगु चाहिँ कन्ट्रिब्युसन चाहिँ पाय्छि जुल। थुकिं चाहिँ गुगलयात नेपाल भाषा सय्‌केत ग्वाहालि जुइ। मेगु स्वंगु इनपुट चाहिँ जुइ मखु नि। उकिं देवनागरी युनिकोड जक छ्यल्यु। उकिं जक चाहिँ थ्व नेपाल भाषां च्वयातःगु वाक्य खः धकाः चाहिँ गुगल ट्रान्सलेट इन्जिनं चाहिँ म्हसीकी। अले जक वं चाहिँ न्ह्यःने ज्या चाहिँ न्ह्याके फइ। गुगु चाहिँ अनुवादया ज्या जुल, मखु ला। ओके, व चाहिँ स्क्रिप्टया खँ जुल, देवनागरी युनिकोड जक छ्यल्यु नम्बर 1 जुल, मखु ला। मखुसा चाहिँ व छिगु नं चाहिँ ई चाहिँ बर्बाद जुल, अले झीगु चाहिँ थ्व गुगल ट्रान्सलेटरं चाहिँ यायेमाःगु ज्या याये फइ मखु, मखु ला। आः थ्व धुंकाः चाहिँ मेगु चाहिँ खँ छु वयाच्वं धाःसा थन whether to translate or validate, मखु ला। थ्व कन्ट्रिब्युट यायेबलय् कन्ट्रिब्युसन प्यानल, कन्ट्रिब्युट याये प्यानलय् वने धुंकाः चाहिँ व वेबसाइटय् छगू चाहिँ अप्सन, छगू चाहिँ अन छिगु लागि विकल्प चाहिँ थन छु, भ्यालिडेट यायेगु दु, मेगु चाहिँ ट्रान्सलेट यायेगु दु। भ्यालिडेट धाःगु चाहिँ थ्व पाय्छि जू कि मजू धकाः चाहिँ जू मजू धकाः चाहिँ खालि टिक मार्क जक याये व जुल। मेगु चाहिँ ट्रान्सलेट जुल। ट्रान्सलेट धाःगु चाहिँ अनुवाद हे जुल, भाय् हिलेगु ज्या। झीत आः दकलय् थ्व लिपांगु चरण ला खः, तर थ्व लिपांगु चरणया न्हापांगु थ्व इलय् चाहिँ झीत चाहिँ यक्व वाक्य दुथ्याकातःगु मदुलिं भ्यालिडेट धइगु ज्या चाहिँ आः यायेगु चाहिँ पाय्छि मजुल। मखु ला, आः जिं छिकपिन्त थन क्यने, मखु ला। थ्व चाहिँ थन टास्कस, मखु ला, कन्ट्रिब्युट प्यानलय् वने धुंकाः चाहिँ टास्कस धकाः क्यनातःगु दु। अले दकलय् च्वय् अन भ्यालिडेट धकाः धाःगु दु। उकी दुने वन धाःसा चाहिँ राइट अर रङ धकाः जक धायेगु। यायेत नं अःपु, यक्व पासापिन्सं चाहिँ व यानादिल। चच्छि च्वना, न्हिच्छि च्वना, मखु ला। गु चाहिँ लिच्वः कथं चाहिँ आः तक चाहिँ 1000 वाक्य चाहिँ छिकपिन्सं छ्वयादीगु। 120 अप्वः चाहिँ पासापिन्सं, ग्वाहालिमिपिन्सं चाहिँ छ्वयादीगु, स्वयंसेवकपिन्सं चाहिँ थन जिपिन्त चाहिँ, जित चाहिँ थन ग्वाहालि यायेत छ्वयादीगु दक्व चाहिँ अनुवादया वाक्यत, दक्व चाहिँ छिकपिनि कन्ट्रिब्युसनत, योगदानत भ्यालिडेट यक्व जुल। मखु ला, आउट अफ 1000, अन चाहिँ 700 अप्वः चाहिँ, 700 अप्वः चाहिँ भ्यालिडेट जक जुल। तर चाहिँ धात्थें धायेगु खःसा चाहिँ भ्यालिडेट धइगु चाहिँ आः यायेगु ज्या हे मखु, मखु ला। अन यायेत ला बियातःगु दु गुगलं, तर व चाहिँ लिपा यायेगु खः। गबलय् चाहिँ झीके चाहिँ यक्व वाक्यत दइ, अनुवाद याये धुंकू, भाय् हिले धुंकू, अले जक झीसं चाहिँ थ्व पाय्छि जू मजू, सुनां छ्वःगु छु छु चाहिँ पाय्छि जू, छु छु पाय्छि मजू धकाः चाहिँ लिपा चाहिँ व करेक्सन यायेगु, भ्यालिडेट यायेगु ज्या जुइ। अले जक व मोडलं चाहिँ बांलाक चाहिँ भाय् सय्केगु याइ। छिं धयादिसँ ले, न्हापा चाहिँ झीसं चाहिँ खँ ल्हाये सय्के माल, मखु ला। तर खँ ल्हायें सय्के धुंकाः चाहिँ ठ्याक्क 100% पास जू कि मजू धकाः चाहिँ लिपा चाहिँ व परीक्षाया ई चाहिँ लिपा वइ, मखु ला। गुगु झीसं हानं नापया व नं झीसं पार याये, अले छिकपिन्त चाहिँ हानं झीसं अलर्ट नं याये, तर उकी न्ह्यः आः चाहिँ झीसं ट्रान्सलेट याये माल। गुगु चाहिँ थन हाकु थ्व एरो चाहिँ जिं थ्व क्यनातयागु दु, मखु ला। थ्व भ्यालिडेट टास्कयु क्वय् चाहिँ भ्यालिडेट व ट्रान्सलेट दु। भ्यालिडेट आःयु लागि चाहिँ पाय्छि ज्या मजुल। उकी चाहिँ यक्व ग्वाहालि जुइ हे मखु। थ्व मसिनत चाहिँ, थ्व मोडल चाहिँ सय्केगु ज्या न्ह्याकेत दकलय् न्हापा चाहिँ झीसं ट्रान्सलेट याये माल, अनुवाद याये माल, भाय् हिलेगु ज्या याये माल। व यक्व जुइ धुंकाः जक झीसं चाहिँ भ्यालिडेट लिपा वना चाहिँ यायेगु जुइ। सुभाय्। थुलि धाये धुंकाः आः स्वंगूगु खँ चाहिँ थन where to find the keyboard, मखु ला। यक्व पासापिन्सं चाहिँ देवनागरी युनिकोड छ्यलेगु ला धाल, तर गन वना चाहिँ जिं व युनिकोड मालेगु, गय् याना चाहिँ इन्स्टल याये, व चाहिँ गन वना चाहिँ छु याये, अले गय् याना किबोर्ड वइ, टाइप याये, अले झन चाहिँ छु जुइ धाःसा, झी सकसिया ला छगू हे डिभाइस ला मखु, दक्वसियां चाहिँ, गुम्हेसियां चाहिँ आइप्याड, गुम्हेसियां डेस्कटप, ल्यापटप, म्याक, विन्डोज, अले हानं ब्राउजरत नं क्रोम, सफारी, इन्टरनेट एक्सप्लोरर छुं नं जुइ फइ, मखु ला, ओपेरा, अले मोबाइलया धाःसा ला झन गुलि जुइ गुलि, मखु ला, नोकियानिसें कयाः चाहिँ आइफोन, स्यामसंग, एन्ड्रोइड, आइओएस छु छु चाहिँ दइ, व दक्वयु चाहिँ थीथी चाहिँ मोडलयु चाहिँ थीथी चाहिँ सेटिङ्सत दइ, अले हानं किबोर्ड गन चाहिँ कया हये धइ चाहिँ हानं छम्ह छम्हेसित खँ ल्हानाः झीसं चाहिँ ग्वाहालि याये नं फइ मखु, व स्वयाः नं छितः नं दक्वसिबय् अःपुयु चाहिँ किबोर्ड इन्स्टल यानाः दक्व व याये स्वयाः नं गन वनाः चाहिँ झीसं व अनुवाद यायेगु खः, व हे थासय् चाहिँ झीसं टाइप याये फत धाःसा ला अःपुयु जुल। टु एन्ड फ्रो व चाहिँ उखे वनाः हानं लिहां वनाः व कपी पेस्ट ला याये माल, तर चाहिँ मेगु मेगु वेबसाइटय् वनेगु, मखु ला, अले किबोर्ड नं अन अफ यानाच्वनेगु म्वाःल, मखु ला। व यायेत गय् यानाः याये धइसा जिं आः स्क्रिनय् थन क्यने। गुगल ट्रान्सलेटयु हे पेजय् चाहिँ च्वनाः झीसं अन हे टाइप याये, अन हे कपी यानाः अन हे पेस्ट याये, खालि चाहिँ लेफ्ट निसें राइट तक छगू हे पेजय् चाहिँ ज्या याये दत धाःसा यक्व झीसं त याइपिन्त नं अःपुयु जुल, अले ज्या नं याउँक जुइ जुल, फोकस नं जुइ जुल, झी चाहिँ ध्यान नं उके चाहिँ केन्द्रित जुइ, अले अनुवाद नं झी स्वयेबलय् हिलेगु ज्या नं बांलाइ, मखु ला। आः वनाः चाहिँ झीसं थ्व ट्रान्सलेसनयु चाहिँ गय् यानाः ट्रान्सलेट गन वनाः चाहिँ ट्रान्सलेट यायेगु चाहिँ थ्व ज्या न्ह्याकी धकाः चाहिँ जिं क्यनाः चाहिँ खना, मखु ला। यक्व सुभाय् छिकपिन्त, थ्व चाहिँ आः झीसं चाहिँ सुरु जुइ चाहिँ ई जुल, थ्व दक्व क्यनेगु। जिं चाहिँ स्लाइड्स, थ्व चाहिँ स्क्रिन सेयर याये, मखु ला। ओके। आः थन छिकपिन्सं चाहिँ स्वयादी फइ। थ्व चाहिँ दकलय् न्हापा थ्व चाहिँ जिगु चाहिँ ब्राउजरय् वनाः चाहिँ जिं गुगल ट्रान्सलेट धकाः चाहिँ माले माल, मखु ला। गुगलय् वनेगु, वन दक्वसिबय् अब गुगल अन हे दु त, अय्‌सां नं गुगलय् वनाः चाहिँ झीसं गुगल ट्रान्सलेट धकाः ला लुमंके फइ नि। सो, व लिंक नं लुमंके च्वने म्वाःल, मखु ला। गुगल ट्रान्सलेट धकाः चाहिँ च्वल धाःसा चाहिँ अन एटलिस्ट व चाहिँ याउँक गनं छि चाहिँ बसय् दुसा नं, गनं लँय् दुसा नं व वइ, मखु ला। अले गुगल ट्रान्सलेटय् वनेगु। गुगल ट्रान्सलेट वने धुंकाः चाहिँ अय् छुं नं चाहिँ I agree, अय् चाहिँ वये फु, व विन्डोज त व दक्व चाहिँ ज्यू धकाः धाये बांलाः, पाय्छि ज्यू, छाय् गुगल चाहिँ छगू भरपर्दो वेबसाइट जुल, मखु ला। अले वनाः चाहिँ झी आः कन्ट्रिब्युट धइगु चाहिँ अन बटन छगू दु, कन्ट्रिब्युट थन जुल। व याये धुंकाः चाहिँ ठ्याक्कै कन्ट्रिब्युट याये ज्यू, नकतिनि धइगु चाहिँ व दक्व खने दइ, मखु ला। अले थन चाहिँ थ्व इङ्ग्लिसं चाहिँ मेमेगु भाषां चाहिँ हिलेगु चाहिँ थन बियातःगु दु, मखु ला, बक्स। तर आः झीसं चाहिँ थन स्वल धाःसा चाहिँ दक्व भाय् नं क्यनी, अले थन चाहिँ मेन दक्वसिबय् न्हापा चाहिँ झीसं चेन्ज the language, मखु ला, नेपाल भाषा धकाः चाहिँ माले माल। आः इङ्ग्लिसं चाहिँ गु भाषाय् चाहिँ झीसं हिलेगु धकाः थन नेपाल भाषा धकाः टाइप याये नं ज्यू, व बक्सय्, मखुसा चाहिँ क्वय् तक चाहिँ थ्व स्क्रोल डाउन यानाः चाहिँ क्वय् वनाः चाहिँ झीसं नेपाल भाषा माले माल, मखु ला, एन नेपाली दइ, नेपाल भाषा दइ, अन एन, अन दु, मखु ला, नेपाल भाषा। नेवाः भाय् मखु, नेपाल भाषा धकाः चाहिँ वइ। व चाहिँ प्लसय् चाहिँ क्लिक याये, मखु ला, वं चाहिँ व टिक मार्क वइ, अले कन्टिन्यू बटन चाहिँ प्रेस याये। उलि याये धुंकाः चाहिँ नेपाल भाषायु चाहिँ ज्या सुरु जुल। इङ्ग्लिसं नेपाल भाषाय् चाहिँ हिलिगु चाहिँ जि यायेत्यनागु धकाः चाहिँ झीसं धया गुगलयात, मखुला। आः चाहिँ ट्रान्सलेट वनेमाल, थन भ्यालिडेट व ट्रान्सलेट दु, ट्रान्सलेट चाहिँ झीसं यक्व यायेमाल। आः तक चाहिँ गथे कि जिं चाहिँ थ्व एकाउन्ट चाहिँ 12 वटा जक चाहिँ ट्रान्सलेट याना, मखुला, कन्ट्रिब्युट याना। थ्व चाहिँ न्हू एकाउन्ट खः। अले आः जिं चाहिँ थ्व यायेगु झ्वलय् ट्रान्सलेट यायेगु खः, तर टाइप गन यायेगु धकाः नं झीसं चाहिँ खँ ल्हायेमाःगु दु, मखुला। ओके। थ्व चाहिँ ट्रान्सलेट वने धुंकाः चाहिँ वं चाहिँ छगू वाक्य बिल। Alex's development levels will be reassessed every 6 months धकाः चाहिँ धाल। आः जिं थन चाहिँ टाइप याये सुरु याये धाःसा ला एबिसिडी वइ बाइ डिफल्ट, मखुला। आः व ला मजिल धकाः जिं न्हापा हे धयादिन। गन वनाः टाइप यायेगु धइगु चाहिँ खँ वइ, मखुला। थन चाहिँ ठ्याक्क आः डिटेक्ट ल्याङ्ग्वेज हे खमय् चाहिँ थन चाहिँ वनाः चाहिँ थ्व एरो प्रेस यात धाःसा दक्व भाय् चाहिँ धलः चाहिँ क्यनी। उके वनाः चाहिँ नेपाली चाहिँ झीसं चाहिँ क्लिक यात धाःसा चाहिँ नेपाली किबोर्ड वइ। धाइगु मतलब चाहिँ थन वनाः चाहिँ झीसं देवनागरी ला टाइप याये जिल नि। अले व नेपाली थर्ड लाइन चाहिँ अन नेपाली धइगु चाहिँ अप्सन दु। व नेपाली किबोर्ड चाहिँ चुज यानादिसँ, अःपुइ व झीसं। व किबोर्ड क्लिक याःसां नं ज्यू, थन टाइप याःसां झन् अःपु, मखुला। ए धाःबलय् अ वइ, के टाइप यात धाःसा चाहिँ, के प्रेस यात धाःसा क वइ, मखुला, थन धकाः जिं च्वया, मखुला, थन टाइप याये ज्यू धकाः चाहिँ च्वया चाहिँ छिकपिन्त क्यने, मखुला। टाइप याये, YAYE, दइ, दइ, मखुला। एबिसिडी छुं नं टाइप यात, उकी चाहिँ स्वर चाहिँ अन देवनागरी खने दइ। गुलि अःपु थ्व रोमनाइज्ड नेपाली चाहिँ टाइप यात, मखुला, देवनागरी। थन दु नि, थ्व चाहिँ नेपाली धकाः चाहिँ थन याये माल। आः गन वने म्वाःल, थन हे टाइप याये, अन थन चाहिँ कपी यानाः उखे चाहिँ पेस्ट याये, ट्रान्सलेसन याये थासय्, मखुला। धाःबलय् आः झीसं ज्या याये चाहिँ सुरु याये जिल, मखुला। Alex's development level will be reassessed every 6 months धकाः धाःगु दु। धाःबलय् थुकी सब्जेक्ट चाहिँ एलेक्स जुल, मखुला। नां चाहिँ झीसं व अंग्रेजी खँग्वः चाहिँ अंग्रेजीया च्वया चाहिँ त्वःतल धाःसा चाहिँ अःपु। एलेक्स, एलेक्स च्वया, मखुला। मेगु नां हिले ज्या याये मजिल। रेडियो वल धाःसा रेडियो च्वःसा बांला, मखुला। एलेक्सयागु, Alex's developmental levels, भचा थाकुइ मखुला, थ्व गय् यानाः धायेगु चाहिँ डेभलपमेन्ट धाःगु चाहिँ डेभलप, विकास जुल मखुला, लेभल्स, लेभल स्तर, अन चाहिँ भचा झीसं चाहिँ व इक्विभ्यालेन्ट चाहिँ लुमंका यात धाःसा चाहिँ व थ्व अःपु मखुला। एलेक्सयागु विकास जुइगु स्तर छु मखुला, गय् यानाः धाःसा चाहिँ बांला, बांला चाहिँ धाइ, मखुला, विकास, एलेक्सयागु, छु चाहिँ झी नाप जानाः चाहिँ झीसं याये दइ, मखुला। एलेक्सया विकास the स्तर will be धकाः धाःगु दु, रिअसेस्ड, हानं हानं असेस जुइ, मखुला। निर्धारण यायेगु ज्या चाहिँ व हाकनं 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 जुइ धकाः चाहिँ धाःगु दु नि सा। पुनः पुनः निर्धारण धाःसा नं जिल, मखुला। यक्व चाहिँ पाय्छि खँग्वःत दइ, तर गुगु चाहिँ झीत चाहिँ भचा लिक्क लाः थें ताः व चाहिँ याःसा जिल, मखुला। 100% चाहिँ छुं नं भाय् चाहिँ हिले फइ मखु, सुनानं, सफ्टवेयर नं, झीसं नं, मखुला। उकिं भचा बिचार यानाः थुके चाहिँ च्वःसा चाहिँ बांलाइ। थथे चाहिँ जुइफु, मखुला। 75%, 75% एक्युरेट जुल धाःसा नं वं चाहिँ सय्केगु चाहिँ ज्या सुरु याइ का गुगलं, मखुला। एलेक्सयागु विकास स्तर पुनः, थ्व चाहिँ बिचय् च्वया, मखुला। खुला तक, गबलय् तक खुला पतिक, मखुला। एभ्री 6 मन्थ थ्व ज्या जुइ, हिसाबले। पुनः निर्धारण, छिकपिन्सं नं ग्वाहालि यानादी फइ जितः थन च्वयेबलय्, मखुला। एलेक्सयागु विकास स्तर निर्धारण हे धाःसा नं पाः मखु हिसाबले। तर चाहिँ मेगु छु चाहिँ नेपाल भाषां दुसा चाहिँ व नं च्वये ज्यू, मरुसा चाहिँ भचा संस्कृत लिक्क याना वःसा नं व नं बांलाइ ला, 80%, 80% ला संस्कृत खँग्वः दया दु, हला। तर व जिं याये मखु ला, निर्धारण, पुनर्निर्धारण यायेगु, व यायेबलय् छु मखु ला, ई धकाः चाहिँ फुल्ली च्वयादिल धाःसा हिसाबले This is almost 70%, we are very near मखु ला, 70% ला झी लिक्क वनानि, उकी चाहिँ व जुल नि मखु ला। निर्धारण या त छु पुनः निर्धारण छु मेगु छुं नं धाये फइ थें च्वं झीसं। तर व चाहिँ दक्व ठ्याक्क जि चाहिँ छु जुइ धकाः चाहिँ तसकं विचार याना यानाच्वने नं म्वाःल। 70% नं झी लिक्क वन धाःसा नं व सय्केगु ला ज्या सुरु जुल नि। अब थ्व पाय्छि मजू नं मखु, थ्व वाक्य, थ्व खँग्वः नं। उकिं चाहिँ जि चाहिँ थथे याना चाहिँ थुकी चाहिँ दुथ्याके मखु ला। थन चाहिँ कट याना चाहिँ थन अथवा कपी कट याना चाहिँ थन पेस्ट याना धाःसा चाहिँ जिगु चाहिँ थ्व देवनागरी टाइप यायेगु ज्या ला यंक जुल मखु ला। अले सबमिट यानाबिल धाःसा आः जि सेकेन्ड 2 आउट अफ 10 धाइ मखु ला। न्हापांगु चाहिँ सिधल। सेकेन्ड वाक्य चाहिँ थन ब्यू दु का। भचा टेक्निकल जुल। थ्व चाहिँ भचा भिडियोया बारे, भिडियो एडिटिङ, भिडियो फाइल फर्म्याटया बारे व थ्व चाहिँ FPS धाःगु चाहिँ फ्रेम पर सेकेन्ड खः नि मखु ला। तर व दक्व सिका नं म्वाःल, झीत चाहिँ व माःगु मखु। इङ्ग्लिस चाहिँ छु खः व त्वःतल धाःसा मखु ला। I, subject चाहिँ जि जुल। जिं, how do I convert, convert धाःगु चाहिँ हिलेगु ज्या जुल व नं मखु ला। जिं छगू 25 FPS, 25 FPS चाहिँ, फ्रेम्स पर सेकेन्ड, FPS हे च्वया त्वःती मखु ला, व इङ्ग्लिस मथुल कि वया च्वया चाहिँ त्वःताबी। FPS जि थथे च्वइ मखु ला, अइ जुल नि। ए च्वयेमाः मखु ला, FPS। इङ्ग्लिसं च्वःसा नं छुं पाः मखु, तर जि चाहिँ थन उकी चाहिँ झीसं थथे याना चाहिँ च्वये फु धकाः चाहिँ क्यने जक मखु ला। सबटाइटल, सबटाइटल हे धायेमाल मखु ला। सबटाइटल यात चाहिँ जि सबटाइटल हे धाये। सबटाइटल, फाइल त फाइल हे धायेमाल। सबटाइटल फाइल, नेपाली भाषां, खस भाषां, नेवाः भाषां फाइल हे धाइ मखु ला। फाइल, फाइल, फाइल धाइ, फाइल, मिसिल फाइल, सबटाइटल फाइल। जि चाहिँ भिडियोयात चाहिँ छु कि मात, माल चाहिँ अन 29.97, खास पोइन्ट खः मखु ला, कमा नं धाइ। 25 त चाहिँ 29.97, 29 फुति 97 चाहिँ हिलेमाल मखु ला जि। धकाः चाहिँ जि च्वयाबी। यदि यात धाःसा चाहिँ विषयले भिडियो ज्या चाहिँ थुके चाहिँ 97 हे। How do, गथे याना चाहिँ, गय् याना चाहिँ भिडियो धकाः चाहिँ न्यनेमाल। हला, याना कन्भर्ट वा क्रिया, भर्ब चाहिँ अन बाकी दनि, ल्यनि जि। गथे याना हिले, मखु ला, हिले धकाः नं धाये, हिले। गथे याना हिले जि धकाः चाहिँ ठ्याक्क जि लिसे च्वंम्ह एक्सपर्टयात जि न्यनागु थें जुल मखु ला। ज्या जिल। खालि भर्ब चाहिँ कन्भर्ट धाःगु भर्ब चाहिँ हिले खः धकाः चाहिँ व सय्केमाल मखु ला, दकलय् न्हापा चाहिँ। अले मेगु कम्प्लेक्स फर्म्सत ला हानं हानं झीसं चाहिँ गुलि यानाच्वना व सय्का च्वने लिपा। थ्व चाहिँ जि कट याया, छिकपिन्त चाहिँ जूसा। अले जि थन वना चाहिँ पेस्ट याये मखु ला, राइट क्लिक याना पेस्ट याना चाहिँ छिकपिन्त क्यनेत जक जि थ्व यानाच्वनागु जुल। कन्ट्रोल C, control V याःसा नं अःपु। सबमिट धाल धाःसा चाहिँ व नं सिधल। थर्ड चाहिँ सेन्टेन्स वं चाहिँ ब्यू दु। थ्व चाहिँ भचा अःपु थें च्वं, स्वये। ताहाकः नं मरु। How long have you known her? छं चाहिँ वइत म्हसीकू ग्वदँ दत अथवा गुलि दत, ग्वदँ नं मखु मला, how many years धाःगु ग्वदँ, गुलि दत, ग्वदँ, ग्वदँ जुइ मखु, तर छं चाहिँ गुलि दत धकाः चाहिँ न्यंसा गाइ। थुकी लागि इयर, इयर, YEAR, year खँग्वः मरु, उकिं चाहिँ जिं ग्वदँ धकाः धाये। छं, सब्जेक्ट न्ह्याबलें थन च्वये मखु। नेपाल भाषा चाहिँ भर्ब एन्डिङ सेन्टेन्स धाइ मखु। भर्ब दकले लिपा चाहिँ जिं त्वःता तये आःया लागि, लिपाया लागि। छं वयात, सब्जेक्टत चाहिँ जिं दकले न्हापा च्वये। म्हसीकू मखु ला। छं वयात, उइत म्हसीके, म्हसीके भर्ब जुल, म्हसीकेगु, म्हस्यू, म्हसीकूगु, म्हस्यू, स्पोकन याःसा नं छुं पाः मखु मला। म्हस्यू, गुलि दत धकाः चाहिँ न्यनाबी थन। क्वेसन मार्क तयाबी, मला, क्वेसन मार्क कि क्वेसन मार्क। कट, अले के हो ना, पेस्ट। सबमिट। याःसा गात मला। गबलें चाहिँ याउँकं जुइ। अले चाहिँ she hasn't, आः जि च्वय् चाहिँ फटाफट याये मखु ला। आधा घण्टा दुने चाहिँ जि 10 वटा वाक्य चाहिँ सिधय्के ग्वसाः ग्वयागु दु। ताःहाकः याये मजिल थन सी धकाः धाःबलय् वयागु, वया चाहिँ बांमलाःगु वसः त, वसः मरु धइगु चाहिँ थन खँ वल मखु ला, वसः। लं। थुलि यात धाःसा चाहिँ गाइस च्वं थुलि लाइ। छकः निकः हानं चाहिँ भचा भिंके थाय् दु कि धकाः चाहिँ भचा हाकनं हानं स्वयाः चाहिँ थुकित बांलाक दुथ्याकेगु ज्या चाहिँ बांलाइ जुसेंलि पाय्छि जुइ। कट याना तयाबिल धाःसा व नं बांलाइ मखु ला, थुलि गाइ जुसेंलि थुलि लाइ। So we have to keep moving on. अले आः चाहिँ 5 आउट अफ 10 चाहिँ फिफ्थ सेन्टेन्स चाहिँ वल मखु ला। थन क्यनातःगु दु नि जिगु प्रोग्रेस, थ्व चाहिँ प्रगति चाहिँ विवरण थन दु। 5 आउट अफ 10। सो, आः वया चाहिँ छु धाःगु दु, वं हानं ताःहाकःगु चाहिँ वाक्य बिल, जितः। अन्डरस्ट्यान्डिङ how search engines, थ्व भचा टेक्निकल जुल, मला वेबसाइटया बारे जुल, आइटी सम्बन्धी छ। How search engines work. Understanding how search engines work is critical to your web marketing campaigns धकाः धाल। गनं सुरु याये धइगु चाहिँ भचा व चाहिँ बिचाः याये फत धाःसा चाहिँ अःपुइ, जितः चाहिँ न्ह्याबलें अथे खः। How search engines work, अनं चाहिँ जिं सुरु याये मखु ला। डब्ल्युएच चाहिँ न्ह्यःने हल धाःसा चाहिँ अःपु का न्ह्याबलें। अनुवाद यायेबलय् जितः एटलिस्ट। मालेगु थ्व चाहिँ सर्च इन्जिन छु धायेगु। सर्च इन्जिन च्वयाबिल धाःसा नं चुप्पा मखु, तर जिं चाहिँ फतिफतले फुसा चाहिँ थ्व मालेगु इन्जिन धाःगु ला यन्त्र खः, खास यन्त्र च्वये मज्यू ला मखु। इन्जिन धाःगु चाहिँ यन्त्र खः नि धकाः चाहिँ व सय्का काइ छु गुगलं। अथे यानाः चाहिँ सय्केगु पर्सपेक्टिभ, सय्केगु चाहिँ छु व गुगलयात बांलाक चाहिँ खँग्वः खँग्वः स्यनीगु चाहिँ उ दृष्टिकोणं चाहिँ थ्व हिलेगु ज्या याःसा चाहिँ जिसबले बांलाइ, मोडल चाहिँ भिंगु मोडल जुइ। मालेगु यन्त्र गथे यानाः ज्या याइ मखु ला। गथे यानाः ज्या याइ थ्व सर्च इन्जिन, मालेगु यन्त्र नं गथे यानाः ज्या याइ धकाः थुइके व चाहिँ अन्डरस्ट्यान्डिङ, थ्व अन्डरस्ट्यान्ड यात धाःसा चाहिँ छंगु मार्केटिङ, वेब मार्केटिङ चाहिँ क्याम्पेन त चाहिँ क्रिटिकल जुइ धकाः धाल। अथवा क्रिटिकल धाःगु खँग्वः चाहिँ भचा चाहिँ थुकिया चाहिँ वाइड, यक्व चाहिँ अर्थ जुइ फु मखु ला। थुकिया चाहिँ छु चाहिँ भचा नियर टु the meaning वइ धकाः चाहिँ झीसं थःम्हं चाहिँ निर्णय याये जुल, व चाहिँ अनुवादकया चाहिँ ल्हातय् जुल मखु ला। भाय् हिलामिया ल्हातय् जुल, व चाहिँ गुलि चाहिँ झीसं ब्यू अन्डरस्ट्यान्डिङ हे धकाः यानाः जिं चाहिँ थन दुथ्याके माल मखु ला। गथे यानाः ज्या याइ धकाः थुइकेगु, गथे यानाः ज्या याइ धकाः थुइकेगु। छंगु ला, your web marketing campaigns, campaign धाःगु ला व जुल मखु ला। छंगु वेब, वेब त वेब हे धाइ। जालि धाये मजिल। वेब मार्केटिङ त मार्केट बजार, मखु ला, बजारीकरण, व्यवसायीकरण, अब बिजनेस, अब मार्केट धाःगु ला बजार हे खः, मखु ला। बिजनेसम्यान त बन्जा धाइ नि झीसं, नेवाःभासं अथे बजार, बजार धाये चाहिँ जिसे बेला बजारीकरण, मतलब, व बजारीकरण क्याम्पेन धाल अभियान जुल। जिसे बेला क्याम्पेन धाःगु अभियान खः, मखु ला। यक्व थें अर्थया कथं चाहिँ टु धाःगु अभियान यात धायेमाल। टु क्याम्पेन्स खः नि, मखु ला। TO अभियान त यो हाफ य जुइ थ्व, मखु ला, तयेत, अभियान तयेत चाहिँ, तयेत जक च्वयेबलय् चाहिँ हाफ य जुल, हाफ य मखु, झीत चाहिँ य अले हलन्त माल अन, मखु ला। व चाहिँ गय् याये धाःसा थ्व सिफ्ट क्लिक याये, अले थ्व बटन चाहिँ क्लिक याये धाःसा चाहिँ व हाफ य चाहिँ प्रिजर्भ जुइ, अन च्वनाच्वनी। हाफ जुइ मखु य चाहिँ, अले त च्वल धाःसा त। थ्व चाहिँ झीत माःगु चाहिँ छगू टेक्निक खः। छाय् धाःसा खस भाषां च्वयेबलय्, खँय् भाषां च्वयेबलय् चाहिँ थ्व न्ह्याबलें हाफ य जुइ। नेपाल भाषां झीसं च्वयेगु चाहिँ यानागु चाहिँ गथे कि मय्जु यायेबलय् य हलन्त च्वये, मखु ला, तर हाफ य चाहिँ याये मखु झीसं निंतिं। क्रिटिकल, दक्वसिबय् चाहिँ थन थाकु चाहिँ खँग्वः हे थ्व हे खः, थ्व वाक्य चाहिँ जिसे बेला। क्रिटिकल धाःगु चाहिँ यक्व अर्थ दइ, मखु ला। वाक्य स्वये जुइ थें च्वं जिसे बेला। महत्त्व जाःगु, महत्त्व जाःगु, मखु ला, महत्त्वपूर्ण अय् चाहिँ धाःगु त स्वःगु ला खः, तर क्रिटिकल धाःगु चाहिँ निर्धारण यायेगु चाहिँ खँ जुल। थन चाहिँ भचा चाहिँ लिक्क चाहिँ जिसे बेला, थन भचा झीसं भिंके माःगु थें च्वं, हिले माःगु थें च्वं, मखु ला। उकिं चाहिँ क्रिटिकल धाःगु ला भचा डिसाइड यायेत चाहिँ अःपुइ, मखु ला, क्रिटिकल उकिं चाहिँ यक्व चिज चाहिँ निर्धारण याये जूगुलिं जि चाहिँ महत्त्व जाःगु, इम्पोर्टेन्ट, सिग्निफिकेन्ट धइगु अर्थ त्वःताः नं जि चाहिँ क्रिटिकलयात च्वया थें च्वं, मखु ला। छु हे च्वःसा उलि पाः चाहिँ मखु। क्रिटिकलया यक्व थासय् यक्व चाहिँ अर्थ जुइ फइ। तर थन चाहिँ झीसं हिसाबले निर्णय यायेत चाहिँ क्रिटिकल धाइ, मखु ला। कि जि चाहिँ व याये थें च्वं। छगू जक चाहिँ 100%, शत प्रतिशत भिंगु परिणाम ला जुइ मखु हिलेगु ज्यालय्, तर छगू कथंया चाहिँ पाय्छि लिसः चाहिँ थ्व जुइ फइ धकाः चाहिँ जिं थन थ्व हे च्वया बी, मखु ला। निंतिं निर्णायक, क्रिटिकल वं चाहिँ दक्व डिसाइड याइ, मखु ला, लिपा वनाः चाहिँ मेगु हे लं काये फु छगू अभियान चाहिँ, थ्व बांलाक सिल धाःसा चाहिँ, थुइ धाःसा चाहिँ वेब मार्केटिङया बारे निर्णायक जुइ धकाः चाहिँ जिं च्वया, मखु ला। जुइ, च्वःसां जुइ। अब चाहिँ यक्व पाः मखु चाहिँ, मखु ला। छन्त जुइ, तर अन्डरस्ट्यान्डिङ चाहिँ थुइकी, जुइ थें च्वं, जिसे। उके चाहिँ झी भचा याये कि मयाये धकाः चाहिँ बिचाः यानाच्वने म्वाःल थें च्वं। फटाफट याये धाःसा चाहिँ गुलि फु उलि, 70% करेक्ट यानाः झीसं छ्वल धाःसा जिसे बेला व चाहिँ यक्व कथं, गुकथं चाहिँ धाये ज्यू धकाः चाहिँ वं दक्व सय्काच्वनी। थ्व मोडलं, गुगल ट्रान्सलेट थ्व मोडलं चाहिँ जिसे बेला जुइ धकाः जुइ, भचा गुलि बिचाः जक यानाच्वनी। ओके, जुइ धकाः जुइ। माले, ओके, कट यानाः चाहिँ थन आः पेस्ट याना। सबमिट। पछि 5 आउट अफ 10 सिल, मखु ला, 6 आउट अफ 10। थ्व याबलय् चाहिँ झीसं आः थ्व चाहिँ भचा अःपु थें च्वं, मखु ला। I like music, but I don't play. जितः चाहिँ संगीत यः, बट धकाः धाःगु दु हानं, अथेसां, अय्सां, यःसां धकाः धाःसा भर्ब हे। जितः संगीत यः, जितः संगीत यः, I like music, व ला ज्या जुल। तर बट धाःगु चाहिँ स्वयेबलय्, ओके, चाहिँ जि थुकियात कलर बी। अय्‌सा I don't play। जिं बाजा थाइ मखु। थन इन्स्ट्रुमेन्ट धाःगु मदु, तर झीसं ला I don't play धकाः जक धाल धाःसा ला जिं म्हिते मखु धकाः धाःगु थें च्वनी। तर थ्व बाजाया बारे, संगीतया बारे जूगुलिं चाहिँ झीसं गय् यानाः छ्यलेगु खः, अर्थ चाहिँ थुकिया चाहिँ पूवंकेगु खः धकाः चाहिँ झीसं बिचाः याये माल मखु ला। बाजा मधासे झीसं ला थाय् जक धाल धाःसा छुं नं जुइ फइ मखु ला। उकिं झीसं ला थन च्वयेमाः, झी भाषां चाहिँ हिलेबलय्। इमिसं चाहिँ अंग्रेजी भाषां इन्स्ट्रुमेन्ट च्वःगु मदु, जिं खनाच्वनागु दु, तर झी चाहिँ अर्थ थथे यानाः च्वयेगु खः नि, नेपाल भाषां चाहिँ च्वयेबलय् चाहिँ थ्व चाहिँ च्वयेमाः धकाः चाहिँ उइत स्यनीगु खःसा झी ला च्वया छ्वइ मखु ला। चित्त संगीत खःसा जिं बाजा, जिं खाना, ओके, थुलि खः मखु ला, तर झीसं चाहिँ थुलि इत गाइ मखु। चाहिँ बाजा बथाना धकाः चाहिँ। थ्व याना, व याना, I don't, don't धाःगु। थाय् मखु, मखु कि, थ्व चाहिँ मथाना मखु ला, कपी, कट पेस्ट याना जिं थन तयाबी, अले सबमिट यानाबी। सो, अब आः वया चाहिँ 700। His favourite drink is lemonade। का, गबलें गबलें चाहिँ भचा सिहाकं वइ खने। हिज धकाः वल, अब सब्जेक्ट जुल, व दक्वसिया न्हापां जिं थन च्वयाबी, वयागु फेभरेट, यःगु, वयात, उइत यःगु त, मिस्टेक, मिस्टेक जुल। यःगु, ड्रिङ्क, त्वसां, नसा त्वसां धइम्ह, त्वनी, त्वसां, थ्व भचा जितः कन्फ्युज जुल। थ्व चाहिँ सा ला मखु। तर थुकी चाहिँ नसा त्वसां च्वयेबलय् गथे यानाः च्वये झीसं, यःगु, त्वनी, त्वसां, त्वसां। सो, थ्व चाहिँ भचा लेमोनेड नं धाःगु दु। थन थुकी चाहिँ। ओके, अले लेमोनेड, लेमन त छु धाइ, वं चाहिँ, अले लेमन is a T, lemon is T, मखु ला। लेमोनेड। लेमोनेड च्वःसां छुं पाः चाहिँ मखु खास। बिचाः यानाच्वना, झीसं न्ह्याबलें धयाच्वना मखु थ्व। लेमोनेड च्वया चाहिँ छ्वइल धाःसा नं छुं पाः चाहिँ मखु, मखु ला, लेमोनेड धकाः चाहिँ कोक, फान्टा थें यानाः चाहिँ झीसं लेमोनेड धकाः च्वइल धाःसा छुं पाः चाहिँ मखु। तर I like च्वःसां आः जिं भचा बिचाः याये। लेमोनेड, लेमोनेड, जितः ला लेमोनेडै च्वःसां नं जिउ चाहिँ ताः मला। तर फतिफतिले ई दुसा चाहिँ फटाफट, फटाफट याना छ्वःसां छुं पाः चाहिँ मखु। वं चाहिँ वाक्य गय् याना दय्‌की धकाः ला व सय्‌का चाहिँ वं गुगलं मखु ला। तर लेमोनेड नं झीसं चाहिँ च्वयाके छुं मखु ला। लाइभलय् च्वया छ्वया, लाइभलय् थथे च्वया छ्वया मखु ला। रेडियो त रेडियो, उखुन्हु चाहिँ मोबाइल धकाः धाल। मोबाइल त मोबाइलय् च्वःसां जिल, आः जिं चाहिँ थन च्वयाबी का। सखुवा, सखुवा, सखुवा टी, सखुवा टी धकाः धाल, टी, क्वा टी धाः थें मखु ला, टी। लेमनया चाहिँ रस, टी चाहिँ, तनि खर्चा चाहिँ, वया च्वःसा चाहिँ बांलाइ। जिसबले, सखुवा टी धकाः चाहिँ च्वइ मखु ला। झीसं चाहिँ थ्व खँग्वः हे मरुसां नं झीसं न्हू न्हू खँग्वः नं दय्‌के दये धुन मखु ला, व ला, अले हानं झी अथे यानाः ला झीसं चाहिँ भोकाबुलरी, थुलि चाहिँ झीसं विकास यानाच्वने अथे खनी मला। लाइबलय् थथे यानाः च्वया जि छ्वइ धकाः जिला। मलाइबलय् लेमनेड लेमनेड जुइ, मोबाइल मोबाइल जुइ, मोबाइल धकाः चाहिँ च्वया, अझ बिचार या, मलाइबलय्, लाइबलय्, मलाइबलय् चाहिँ मोबाइल लाइबलय् झीसं छु हुन चाहिँ दीपक तुलाधर दाजुं चाहिँ यक्व यक्व दँ न्ह्यः चाहिँ छु म्हिचा याँ भाय् धकाः चाहिँ मोबाइल त धयादियो मला, व लुमं जि। वया च्वया नं छ्वइ जि गबलें गबलें मखुसा चाहिँ मोबाइल च्वया मला। ओके, थन चाहिँ जि लेमनेड मखुसे, सख्वाः टी धकाः चाहिँ च्वइ। ओके, डन, मखु ला। छ्वये धुंकाः 8 out of 10. We're doing good. It is twenty past one. Okay, थ्व चाहिँ टाइमया खँ ला त, क्यापिटल I नं मरु, तर छु पाः नं मखु, फुल स्टप नं मरु, मखु ला, तर व धाःगु दु नि, please ignore errors in the original text धाःगु दु नि, हला। झी इग्नोर याये का, मखु ला। ओके। आः चाहिँ थुकित याये खःसा चाहिँ twenty past one। 1, मतलब, 1 खँ 1 o'clock धाःगु जुल व। तर 20 पास्ट चाहिँ, 20 मिनेट चाहिँ पास्ट जुल धाःगु। व नं मिनेट च्वःगु मरु, तर झीसं ला मिनेट मच्वसे ला धाये चाहिँ भचा क्लासी जुइ मखु थें च्वं। उकिं आः झीसं छु याये धाःसा, थ्व चाहिँ नम्बर च्वया ला छ्वये मखु, जिं चाहिँ अक्षर आखः हे च्वया, छाय् उखे नं ल्याः चाहिँ, ल्याखय् चाहिँ व च्वःगु मरु, व चाहिँ, जिं चाहिँ आखः च्वया मखु ला। ओके। छता ई, मखु ला, छता ई, छता ई। ला सिधल धुंकाः, उलि धुंकाः चाहिँ 20 मिनेट, त 20 मिनेट वन धकाः चाहिँ, 20 मिनेट जुल धकाः चाहिँ धाये ज्यू झीसं। यक्व कथं चाहिँ धाये ज्यू। तरिका ला दु नि। सुनां छु धाइ, सुनां छु धाइ, मखु ला। यक्व, थ्व हे वाक्य चाहिँ यक्व ग्वाहालिमिपिन्सं चाहिँ थीथी कथं चाहिँ धाये धुंकाः चाहिँ गुगलं चाहिँ बांलाक ए नेवाः भाषां थ्व नं धाये ज्यू, व नं धाये ज्यू। तर कमन खँ चाहिँ, खँग्वः चाहिँ थ्व खः, चाहिँ थथे थथे यानाः नं कम्पोजिसन याये ज्यू, संयोजन याये ज्यू धकाः चाहिँ व स्वयेत धाइ, मखु ला। 2 मिनेट, जिं चाहिँ मिनेट च्वया छ्वयाबी का, मखुसा ला जितः थाकुइ खन। जता अन मिनेट मरु, अय्‌सां नं। त वन, वन धाये का, मखु ला। गुलि मिनेट वन, गुलि मिनेट जुल, जुल धाःसा नं जुल। वन। कट यानाः पेस्ट यानाबी का। थुकिं चाहिँ ज्यू, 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 सबै। मखु ला, सबमिट याये, सिधल, सिधल, मखु ला। एटलिस्ट 70% ला वं। मखु, थ्व धुंकाः जिं याये मखु। कि पलेसा जि चाहिँ, मखु ला, थ्व धाःसा झन् छता ई वन 2 मिनेट जुल। 1 बजेर 5 मिनेट गयो धाःगु थें। कपी मजू। तर बांलाक कपी याये माल जिं। पेस्ट याये दक्वसिनं न्हापा। अले थन हानं जिं छकः टाइप याना स्वये मला। ओके। व, जितः चाहिँ थथे याना, थ्व चाहिँ बांलाइ जुल। कट, पेस्ट। अले दुथ्याकी पेस्ट याना। सबमिट। मला। का, थुलि चाहिँ जि सुसबले यक्व चाहिँ डिलेमा व याये मयाये चाहिँ यानाच्वने म्वाःल सुसबले। ओके। ज्यू, मज्यू। It is twenty past one. ज्यू। ए, का। ल मला। ओके। आः वना चाहिँ हानं क्यापिटल S मरु, तर फुल स्टप नं मरु, तर झीसं चाहिँ थ्व ignore the errors and we'll move forward। मला। 9th out of 10 sentence that, सिधयेत ला 10 सेन्टेन्स चाहिँ छगू सेट जुइ, न्हापा नं धया 10 वटा वाक्य चाहिँ छगू सेट जुइ। मला झीसं चाहिँ पूवंके माः, सिधय्के माः, अनुवाद याये माः। नेपाल भाषाय् छु धाःगु थन? Some instruments are, some instruments, व चाहिँ सब्जेक्ट जुल, are not, some instruments are not, are not being धाःगु छु, have not, some instruments are, okay, anyway, छु जुल, इग्नोर मला। सम इन्स्ट्रुमेन्ट्स, थ्व स्किप नं याये ज्यू मखु ला, भचा चाहिँ रङ थें ताल धाःसा चाहिँ, तर फति फति ला याना छ्वया का, छाय् स्किप यानाच्वने मखु ला। सम इन्स्ट्रुमेन्ट्स, छु बाजा त मखु ला। थ्व प्लुरल सिङ्गुलर चाहिँ न्ह्याबलें, झीसं बाजा धायेबलय् दक्व बाजा वइ मखु ला। छगू छगू बाजा नं वइ मखु, हिसाबले, व चाहिँ, मच युटिलाइज यक्व च्वया मखु ला। तर आः चाहिँ आर not being used धकाः धायेबलय् चाहिँ, प्रयोग छ्यली, बाजा थाय् चाहिँ आः बाजा जुल, छगू प्रयोग धाःसा ज्या जुल मखु ला। यक्व युज मजूनि। प्रयोग, देवनागरी रोमनाइज टाइप याः जिं सुथे जक खनाच्वना, प्रयोग धकाः च्वल धाःसा जूनि। छु मजू, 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 छु बाजा त यक्व प्रयोग मजूनि। कमाय् च्वयाबी मखु ला। अले वना चाहिँ बट अथेसां, अथेसां, the strength and value of it, भचा कम्प्लिकेटेड थौं चाहिँ होला। अथेसां अफ it, it चाहिँ सब्जेक्ट जुल नि, व चाहिँ झी चाहिँ दकले न्हापा ज्वने का, मखु ला। थ्व चाहिँ सेकेन्ड फ्रेजय् वना चाहिँ थ्व वाक्य। उकिया, अथेसां उकिया स्ट्रेन्थ, ताकत, व चाहिँ शक्ति खः, शक्ति धाःसा दक्व चाहिँ कभर जुइ, मखु ला। बाजायु खः कि छुकियु खः, उकिं चाहिँ जिं भचा चाहिँ सेफ प्ले याये थन चाहिँ, उकिया शक्ति कि, शक्ति चाहिँ मखु ला, व चाहिँ कभर जुइ, व चाहिँ मभिं जुइ मखु, व चाहिँ शक्ति व भ्याल्यु धकाः चाहिँ, मूल्य चाहिँ झीसं मू धकाः, भा, प्राइस, भ्याल्यु, मूल्य, मू। हिसाबले पावरफुल चाहिँ भचा थाकु का थन। पावरफुल धकाः चाहिँ शक्ति धाये धुन, मतलब शक्तिशाली धाये। थुकी त भचा चाहिँ थयौं इले, थयौं चाहिँ भचा, उकिया शक्ति व मू, अफ it जुया जुल, उकिया is powerful. तसकं हे दु, होला। धायेबलय् शक्तिया जि चाहिँ हानं ज्वना वया नि व खँग्वः त, मतलब शक्तिया तसकं, ओके, बेस्ट वान का। ओके, आः चाहिँ 10 लिपांगु, 10 आउट अफ 10, अलमोस्ट there. आधा घण्टाया चाहिँ 10 वटा चाहिँ झीसं याये फइ का, गुलि नं बिचाः याःसां। हायरेसिस, व चाहिँ हिसाबले नां जुल मखु ला, हेरेसिस चाहिँ जि हेरेसिस चाहिँ च्वयाबी। जि हिले मखु। क्यापिटल लेटर च्वःगु दु, झीगु भाषां चाहिँ क्यापिटल, अप्पर केस, लोअर केस छगू हे खः। उकिं व बिचाः यानाच्वने म्वाल। हेरेसिस, हेरेसिस, हेरेसिस धकाः वया च्वयाबी मखु ला। झीसं उलि चाहिँ व गुगल ट्रान्सलेटर चाहिँ द्वाः थुइका चाहिँ झीसं चाहिँ उलि चाहिँ व चाहिँ बिचाः याये फु का। हेरेसिस धाःगु चाहिँ हेरेसिस धकाः व उलि ला सेन्स याये फइ मखु ला। तर फति फति इङ्ग्लिसं च्वये मखु जि, देवनागरी च्वया छ्वयाबी। Through the Office of Head Start। Head start धाःगु चाहिँ हेड स्टार्ट जुल मखु ला, छ्यं धकाः जिं धाये मखु। व चाहिँ छ्यं मखु, व चाहिँ हेड खः। थ्रु the, English चाहिँ अय् चाहिँ भचा छु खः वया त्वःताबिल धाःसा चाहिँ अर्थ स्यने मखु का, मखु ला। लिपा लिपा मखुसा झीसं त थन छ्यं धकाः च्वयाबिल धाःसा चाहिँ हेडमास्टर त छ्यं शिक्षक धकाः वइ मखु ला, छ्यं स्यनामि धकाः वइ लिपा वनाः चाहिँ वं चाहिँ, तर उकिं चाहिँ जिं चाहिँ माःगु थासय् जक हेड च्वया मखु ला, शरीरयु अर्थं जक। आः चाहिँ हेड स्टार्ट ज्याकुथि, ओहो, मिस्टेक जुल। अफिस अफ धकाः, अफिस अफ स्टार्ट या धकाः धयाबिन। हेड स्टार्ट या अफिस, हेड स्टार्ट या जाकुति पाखें थ्रु धाःगु चाहिँ जिं पाखें धकाः चाहिँ property of the federal government। Property धाःगु सम्पत्ति जुल मखु ला, सम्पत्ति, संघीयता जुल, संघीय जुल, संघीय सरकार, संघीय सरकार धाइ नि। संघीय दीर्घ खः, संघीय, संघीय सरकार, सरकारय् जुल, सरकारयागु अफ धाःगु सरकारयागु प्रपर्टी सम्पत्ति आदि जुल। सम्पत्ति, सम्पत्ति। त हाफ त, अले म चाहिँ म हाफ म माल का, सम्पत्ति। सम्पत्ति। त हाफ त, अले हानं त, सम्पत्ति। आर जुइ। हेडेसस चाहिँ हेड स्टार्ट या पाखें संघीय सरकारयागु सम्पत्ति जुइ। ओके। थुकिं काइ जुइ। थन चाहिँ छु मेगु चाहिँ भिंके माःगु दुसा चाहिँ property of the federal government। उइत मेगु छु ला धाइ थें मखु, थें च्वं। Property of the federal government। संघीय सरकारया सम्पत्ति खः, मेगु ला जुइ मखु। कपी पेस्ट याना। ओहो, हत्तेरी, जिं चाहिँ व ज्याकुथि धकाः चाहिँ भिंके धकाः चाहिँ बिचाः याना ल्वःमन, हत्तेरी। ओके, ओके, सुभाय्। लिपा लिपा वइगु। Thanks for improving Google Translate धकाः धाल मखु ला। ओके का। सिधल मखु ला। 10 वटा वाक्य सिधल, आः चाहिँ न्हापा चाहिँ थुके दुने 12 जक दु, आः चाहिँ 22 धकाः क्यना मखु ला। जिं चाहिँ आः जक 22 याना धकाः व क्यनादिल। ओके। भ्यालिडेट चाहिँ याये मखु मखु ला। जिं चाहिँ आः तक चाहिँ 1000 चाहिँ वये धुंकूगु दु धकाः चाहिँ व क्यन, 900 चाहिँ 200 चिकन तल मखु ला। ओके, वना चाहिँ हानं कन्ट्रिब्युट यायेत मखु। ओके। ओके, मेगु छगू चाहिँ सेट हानं झीसं याना छ्वयेके छु खः मखु ला, टाइम ला दु, आधा घण्टा। भचा वार्म अप जुल। झन् फटाफट जुइकी धकाः चाहिँ जिं भलसा काये मखु ला। छगू सेट अप्वः याना चाहिँ छ्वयेकी, थुलि याना छ्वयेकी मखु। मेगु छगू सेट चाहिँ याना छ्वयेकी। ट्रान्सलेट याये नि। थन हानं व वन। जिगु चाहिँ टाइप यायेगु थासय् हानं इङ्ग्लिस धकाः क्यनातःगु दु मखु ला। व चाहिँ बिचाः याये मखु ला। टाइप यायेगु थासय् चाहिँ वया खः। जिगु लागि नेपाली वल मखु ला, नेपाली वल मखु ला चाहिँ याये मखु ला। टाइप याये जि त, ओके। भचा झीसं भ्यालिडेट चाहिँ लिपा याना क्यने का मखु ला। आः इलय् चाहिँ भ्यालिडेट चाहिँ याये म्वाः धकाः चाहिँ जिगु खँ जू दु। ज्यासना पुचः जिगु चाहिँ थ्व टिम दुने ट्रान्सलेट याना छ्वये मखु ला। ओके। भचा चिहाकः वःगु थें च्वं, तर स्वयाः गय् जुइ थ्व। I am unashamed, unashamed. मछासे, मछा मजू जि, मखु ला। I am धाःगु चाहिँ नाम व सब्जेक्ट जुल, सब्जेक्ट हे ज्वने, ओके, मतलब, माइ मिस्टेक्स, जिगु मिस्टेक्स त छगू खँग्वः दु नि नेपाल भाषां मिस्टेक्स त, जि थःगु आयुलाई मिस्टेक च्वये मखु ला, छगू खँग्वः चाहिँ दु, जि ठ्याक्क ल्वःमन। व चाहिँ नि जि थःगु मिस्टेक्स, आः जिं चाहिँ ल्वःमन धाःसा नं गल्ती धकाः च्वये ला ज्यू। व ला अःपु ला। गल्ती त धकाः च्वया छ्वःसा नं जिल मखु ला। त आयुलाई थ्व चाहिँ प्लेस होल्डर धाइ नि। लिपा जि हानं चाहिँ बिचाः याये मला। जि ठ्याक्कै ल्वःमन व, तर ठ्याक्कै थ्व प्लेस होल्डर खँग्वः टेक्स्ट जुल, जि थन लिपा चाहिँ थुकित हिले। मभिंगु ज्या हो, मभिंगु ज्या ला, बांमलाःगु ज्या ला, खँग्वः दु छगू झन। दय्काच्वने म्वाः जिं। ओके, एनिवे, जि थःगु गल्ती आः जि व हलन्त चाहिँ क्यने वः मखु ला, सिफ्ट व याये। ओके, हानं याये मला। सिफ्ट अले थ्व बटन यात धाःसा चाहिँ य हलन्त चाहिँ क्यनाच्वनी, य चाहिँ हाफ जुइ मखु। जिं न्हापा नं धया। मला, थ्व चाहिँ माःगु झीत चाहिँ छगू टेक्निक खः, थ्व किबोर्ड, देवनागरी किबोर्ड चाहिँ छ्यलेबलय् गल्ती तयेगु निंतिं अनअसाइन्ड धकाः धाःगु चाहिँ मछाः मजू धकाः धाःगु खः, मखु ला। मछासे च्वंगु चाहिँ सेम, I am ashamed धकाः धाःगु चाहिँ मछाल धकाः धाइगु जुइ, मछाः मजू धकाः धाइगु जुइ, मला। अनअसाइन्ड, अनअसेम्ड धाइगु ला मरु, तर मछाः मजू धकाः धाइगु ला गल्ती। यो त चाहिँ थ्व भचा जि चाहिँ, जितः चाहिँ थ्व थुलि नं गाइ, तर जितः चाहिँ भचा थ्व भिंकेगु धकाः चाहिँ बिचाः चाहिँ जिगु अन दु। बांलाःगु चाहिँ थुकी चाहिँ छगू छु, अल्टरनेटिभ, थुकी विकल्प चाहिँ छगू चाहिँ दु अन। जि द्वहं, द्वहं, द्वहं धाइ, द्वहं, द्वहं, खः, द्वहं धाइ। द्वहं। जि थःगु द्वहं, गु ला म्वाःल अन। द्वहं, द्वहं, द्वहं याःगु। ओके। थ्व चाहिँ जिं ला न्हापा स्वया थ्व भचा जितः यल का। मला, ट्रान्सलेसन धाःगु चाहिँ दक्व अनुवाद धाःगु चाहिँ अनुवाद भाय् हिलामिगु ल्हातय् खः। जिगु बिचाः कथं चाहिँ थ्व चाहिँ जितः चाहिँ पाय्छि ताःगु जूलिं जि चाहिँ थुकियात चाहिँ आः सबमिट याये कि धकाः बिचाः यानाच्वना। छिकपिन्सं चाहिँ छु धाइ। आः थ्व खँग्वः, थ्व वाक्य छिकपिन्त नं हानं नं वइ थें च्वं। छिकपिन्सं चाहिँ थ्व यानाच्वनीगु झ्वलय्। व यायेबलय् छिं चाहिँ मेगु खँग्वः, छितः पाय्छि ताःगु खँग्वः नं छिं चाहिँ थुकित दुथ्याका छ्वयाबिल धाःसा व नं बां हे लाइ, छाय् धाःसा छगू खँग्वःया चाहिँ थीथी चाहिँ उकी चाहिँ अनुवाद, इक्विभेलेन्ट उकी चाहिँ बराबर खँग्वःत दु धकाः चाहिँ, व ला हलिमय् न्ह्याबलें दक्व भाषाय् वया खः मला। जिं छगू दुथ्याके, छिं चाहिँ मेगु दुथ्याकादिसँ। अले चाहिँ मिस्टेक्स चाहिँ गल्ती नं धाइ खने, द्वहं नं धाइ खने, व नं धाइ, थन धाइ धकाः व दक्व सय्‌का काइका मखु ला। अले गबलय् जू, गबलय् चाहिँ, गबलय् बांलाः, उबलय् चाहिँ व वया छ्यली। एनिवे, जिं चाहिँ थ्व यानाबी। जिगु लागि चाहिँ, जितः चाहिँ थ्व बांलाः ताल। ओके, थ्व स्किप नं याये ज्यू, तर स्किप याये मखु, सबमिट याये नि। थ्व चाहिँ 1 आउट अफ 10 जुल मखु ला। ओके, सबमिट याये धुंकाः मेगु वल 2 आउट अफ 10। थन स्वयादी फइ छिं, 2 आउट अफ 10 जिगु चाहिँ प्रगति विवरण थन दु। थ्व चाहिँ थन चाहिँ लिकाये माल मखु ला। ओके। It's very, it is धकाः धाल मखु ला। इट्स, अब त झीसं ला it's, it is लिसें झीसं वाक्य सुरु मयाना, नेपाल भाषां च्वयेबलय्, खँय् भाषां च्वयेबलय्। तर मखु, याना, याना, थ्व भचा थन मिस्टेक यक्व दु थुकी, थ्व सेन्टेन्स चाहिँ स्किप याये बहःगु चाहिँ वाक्य खः। cc धकाः व लोअर केस cc धाः छु, मखु ला। छुं नं जुइ फइ, अले हानं फुल स्टप नं दु, अन कमा दु, it, it धकाः निकः निकः इट धाः दु, व नं पाय्छि मजुल, फुल स्टपया न्ह्यःने नं चाहिँ अन स्पेस दु, फुल स्टपया लिपा वयेमाःगु खः, व नं मजुल। तर छु हे जूसां, गुलि फु उलि झीसं चाहिँ हिलाः चाहिँ थुकित दुथ्याके। तसकं भिंगु चाहिँ थ्व वाक्य ला मखु, तर थुकियात जिं भिंका छ्वया का, मखु ला, नेपाल भाषां च्वया। ओके। का। तसकं विन्डी जुल मखु ला, फय् वया, तसकं फय् वया च्वं। It's very windy. It's very windy. A newspaper, व वाक्य नै, वाक्य चाहिँ टुंगे मजूनि, व चाहिँ मेगु छु जुल बा। झीसं ला थन चाहिँ वाक्य ला क्वचाय्के माल थन, मखु ला। It's very windy, a newspaper, windy व अ न्युजपेपर दथुइ ला छुं नं मरुनि हन, व ला भचा बांमलाच्वनी, मखु ला। तर झीसं चाहिँ भचा भिंका छ्वये का, अर्थ ला झीसं पूवंके माल थन नेपाल भाषां न्यनेबलय्। तसकं फय् वयाच्वन। तसकं बांलाः, तसकं बांलाः। तसकं फय् वयाच्वन। It's very windy. A newspaper blows into Sisi's face. सिसीत सिसी च्वयाबी मला। सिसी धाःगु सब्जेक्ट जुल, उकित दकलय् न्ह्यः चाहिँ उकित ज्वने माल जिं। सिसीया ख्वालय् छु हे जूमा, सिसी धाःगु चाहिँ जुइ का, क्रिस्टोफर कोलम्बस खः कि छु खः, मखु ला, लोअर केस दु, झीसं चाहिँ सिसीत सिसी च्वइ। सिसीया ख्वालय् तसकं फय् वयाच्वन, सिसीया ख्वालय् न्युजपेपर त छु धाइ, न्युजपेपर पति धाइ, मखु ला, पति, पत्रिका धाइ नि, पत्रिका, पति धाइ, धाःगु चाहिँ जिं न्यनागु दु। पौ, पौ धाःसा नं ज्यू, तर पौ ला डकुमेन्ट छुं नं जुइ फइ, जुइ। न्हिपौ, दँपौ, स्वलापौ, इलापौ छु धाइ। तर चाहिँ पेपर, न्युजपेपर, पति च्वय् का जिं चाहिँ मला। पत्रिका च्वःसा नं जिल, पति च्वय्। ओके। सो, तसकं फय् वयाच्वन। Newspaper blows into Sisi's face. सिसीया ख्वालय् छगू पति लाव, ब्लोज इन्टु धकाः धाल। फेसय् ब्लोज इन्टु the face धकाः धाल, मखु ला। थन चाहिँ भचा झीत चाहिँ चाचाय् हुइ चाहिँ थुकी चाहिँ याना बिल का जितः, थथे जुइ याना इलेबलय् थ्व। It's very windy. A newspaper blows into Sisi's face. सिसीया ख्वालय् छगू पति वयाः चाहिँ सिसी ख्वालय् लात, मखु ला। वया खः। का। थन चाहिँ फुल स्टप दु धकाः चाहिँ झीसं इमेजिन याये, मखु ला। अले चाहिँ न्ह्यःने वने का, मखु ला। सिसिज फेस। सब्जेक्ट त ज्वने, धइगु चाहिँ जिगु चाहिँ धापू वया खः, भचा अःपुइकेत न्ह्याबलें सब्जेक्ट माल्यु, सब्जेक्ट त ज्वन्यु, अले न्ह्यःने वन धाःसा चाहिँ भचा, अले हानं माल धाःसा लिपा चाहिँ भिंक्यु का, व ला दया जुनि, मखु ला। ओके। सिसीया ख्वालय् पति वया चाहिँ बोया, ब्लो धाःगु ला, थ्व बोया खः नि, मखु ला। बोया वया चाहिँ ख्वालय् लात नि, सिसीया ख्वालय् वया चाहिँ, व पति वया चाहिँ ख्वालय् लात धकाः धाःगु खः धायेत ला वया च्वयादी का जिं, मखु ला। छपा चाहिँ पति, पत्रिका, पत्रिका च्वय् कि पति च्वय् का, पौ च्वय् कि छु? छु हे च्वःसां ज्यू। छिकपिन्सं पौ च्वयादिसँ। छिकपिन्त चाहिँ थ्व वाक्य वइ, हानं नं वयेबलय् चाहिँ छिकपिन्सं पौ च्वयादिसँ, व नं पाय्छि जुइ। पत्रिका च्वयादिसँ, व नं पाय्छि जुइ। जिं ला पति च्वये, जितः चाहिँ ब्वये यः, मखु ला। जिं न्हापा नं धया, ग्वाहालि, बाया हिलामिया ल्हातय् जुइ। अले यक्व यक्व हिले धुंकाः चाहिँ व सय्का काइ। छपा पति वया सिसियागु ख्वालय् लात, मखु ला। ख्वालय् मखु, लात हे धायेका। सिसिया ख्वालय् लात। लावन, लात, छु हे धाःसा नं छु पाः मखु। ख्वालय् लावन। ख्वालय् लात। नुगलय् ज्यू, जुसेंलि। ख्वालय् लात धाःसा नं जिल। ख्वालय् लावन। ब्लोज इन्टु धाःगु नि, मखु ला। ओके, चाहिँ जिं लात च्वइ। ब्लोज। पास्ट टेन्स ला मखु नि थ्व। ब्लु धकाः धाःगु ला मखु। ओके, ख्वालय् लात, लात धाःबलय् लात का, मखु ला। वं। सी, हि, छु हे जूसां जिके ला वं जुल। त, ब्वने फु, मखु ला। ब्वने फु। वं उकियात ब्वने फु। She can read it. अब हानं हानं इट धाःगु दु, व चाहिँ झीसं याये मखु का। उकियात बने फु धकाः निकः निकः च्वये मफु जिं चाहिँ, खास अन मिस्टेक खः, व गय् यानाः मिस्टेक जूगु खः, व चाहिँ इग्नोर याये धकाः धाःगु दु, जिं चाहिँ इग्नोर यानाबी। मखुला। ओके, अन वनाः चाहिँ, अनंलि आः चाहिँ झीसं छु याये माल। थुकियात छकः हानं जिं ब्वना स्वये मखुला। तसकं फय् वयाच्वन, छपाःपति ब्वया ब्वया, सिसिया ख्वालय् लात, वं उकियात ब्वने फु। भचा सन्दर्भया जितः चाहिँ गथे गथे ताः होला खः। तर अंग्रेजी भाषां, इङ्ग्लिस भाषां अन च्वयातःगु ब्वनेबलय् नं कन्फ्युजन ला अन नं दु, थन नं दया दइ, अनुवाद जक यानागु खः झीसं। उकियात हिलेगु, धाये जक हिलेत स्वयागु खः, झीसं उकिया अर्थ हिले मजिल। उकिं अर्थयात चाहिँ गथे खः अथे तया झीसं धाये जक हिला। थुकियात चाहिँ आः न्ह्यःने कयाः वनेमाल थें च्वं। अप्वः थुकी चाहिँ सना मच्वना। मखुला, छिकपिन्त छु ताः, छु चाहिँ छिकपिन्सं धयादी दुसा चाहिँ, व नं न्यंकने याःसा चाहिँ बांलाइ खः। तर उलि चाहिँ झीसं चाहिँ थुकित तसकं चाहिँ सिरियसली चाहिँ यानाच्वने म्वाल मखुला। ओके, थ्व चाहिँ बांलाः का। 70% ला ज्या जुइ नि। 75% ला जु या जु, दु अन। 3 आउट अफ 10, मखुला, थ्व चाहिँ थर्ड वाक्य जुल। He is called El Greco. El Greco, okay, L Greco त एल ग्रे च्वये माल, छाय्धाःसा व ला नां जुल, मखुला। Because of his Greek heritage. Okay. आः जिं चाहिँ थ्व वाक्य चाहिँ हि निसें चाहिँ सुरु याये कि ग्रीक हेरिटेज सुरु याये, व निगुलं याये ज्यू। ग्रीक हेरिटेज जूगुलिं वयात एल ग्रेको धाःगु खः धाये नं जिल, तर मखु, जि चाहिँ वय्कः, अथे सुरु याये मखुला, हि चाहिँ ठ्याक्क म्यापिङ यानाबी का जि, सब्जेक्ट टु सब्जेक्ट। वय्कःया ग्रीक हेरिटेज धकाः चाहिँ अन कयाः वने का, अले भचा अःपु जुल। ग्रीक हेरिटेज त छु धाये, हेरिटेज धाःगु त सम्पदा ला सम्पदा खः, तर थन चाहिँ भचा सम्पदा च्वये चाहिँ मजिल, थें जितः चाहिँ ताःगु जुल। भाय् हिलामिया पाखें चाहिँ थन विचार चाहिँ वइच्वंगु दु। थन वय्कःया ग्रीक व चाहिँ परम्परा धइगु चाहिँ भचा यक्व मिले चाहिँ थुके चाहिँ पाय्छि जू थें जितः ताल छाय्धाःसा वया ला चाहिँ हेरिटेज ला हेरिटेज खः, मखुला, सम्पदा खः, तर वया चाहिँ वलिसे सम्बन्ध जू चाहिँ धकाः चाहिँ क्यनेगु खःसा जितः चाहिँ परम्परा धाये चाहिँ यल थन वया चाहिँ, मखुला, व नं ज्यू, हेरिटेज त परम्परा नं धाये ज्यू, हेरिटेज छगू अर्थ ला परम्परा नं खः, मखुला। न्ह्याबलें व ठ्याक्क तप्यंक चाहिँ सम्पदा धाये चाहिँ माली थें मजू जितः। वय्कःया ग्रीक परम्परा, परम्परा ला झीसं न्ह्याबलें धाये, याना, परम्परा याना, परम्परा याना, because of धकाः धाःगु जुइ नि, होला। वय्कः, वय्कःयात एल ग्रेको धकाः धाल, मखुला। जि चाहिँ एपोस्ट्रोफी, ठ्याक्क व चाहिँ कोट, सिंगल कोट नं जि चाहिँ अथे गथे खः अथे तयाबी थुके दुने। अले भचा उइत चाहिँ अःपुइ थें च्वं जि स्वयेबलय् थ्व दुने च्वःगु चाहिँ ठ्याक्क वया खः धकाः चाहिँ म्यापिङ जुइ नि, मखुला। का, let's assume that's what it is, and El Greco धकाः च्वयाबी सिंगल कोट दुने, अले सिंगल कोट दुने चाहिँ व एल ग्रेकोया चाहिँ उल्था मयाना अथे तः का चाहिँ सिधै का। एल ग्रेको धाइ, मखुला। वय्कःया ग्रीक परम्परा याना वय्कःयात एल ग्रेको धाइ। ओके। थ्व चाहिँ सबमिट यानाबी, मखुला। अले झी आः स्वयागु 4 आउट अफ 10 झीसं स्वये दु थन, झी प्रोग्रेस, प्रगति विवरण अन दु। Good morning, comma, please find the attached quote as requested, full stop, मखुला। थ्व चाहिँ बांलाः। ओके। गुड मर्निङ त छु धाइ, शुभ प्रभात। छिं चाहिँ शुभ प्रभात धाःसा व नं च्वयाः चाहिँ छि च्वयादी फइ। व शुभ प्रभात नं धायेत ला ज्या जुइ, मखुला, संस्कृत कथं दय्कू। झीसं ला झीगु कथं, झीगु पहः चाहिँ, नेवाः पहः चाहिँ भचा हि सुथं नं धाइ नि, मखुला। झीसं, ओके, जिं थ्व च्वयाबी, छिकपिन्सं मेगु नं च्वयादिसँ। दक्व चाहिँ वं सय्का काइ, तर फति फतिले झीसं नेवाः पहः कयाः चाहिँ यात धाःसा चाहिँ भतिचा थ्व मेमेगु भाषाया तुलनाय् चाहिँ बेग्लै भाषा खः धकाः आइडेन्टिफाई यायेगु, म्हसीकेगु ज्या नं अःपुइ थें जितः चाहिँ ताःगु चाहिँ व खः का। उकिया लागि चाहिँ जिं गुलि फु उलि चाहिँ नेवाः चाहिँ व अप्वः चाहिँ नेवाः खँग्वः छ्यलाः चाहिँ याःसा चाहिँ हिसाबले आइडेन्टिफिकेसन बल्लाइ, म्हसीकेगु ज्या बल्लाइ, अले अनुवाद झनै बल्लाइ जिसले। मला। ओके। आः चाहिँ भिं सुथं, कमा जुयाजिल। कमा नं जुयाबिल मला। अले थ्व चाहिँ कमा समा मत्वःति। गन खः अन चाहिँ कमा, एपोस्ट्रोफी, सिंगल कोट ठ्याक्कै तइबिल धाःसा चाहिँ व एक्सक्लेमेसन अन साइन चाहिँ ठ्याक्कै तइबिल धाःसा जिसले व सिन्ट्याक्स मिले जू भने अःपुइ थें च्वं मला, जितः नं अःपुइ थ्व अनुवाद यायेबलय्। ओके। अले आः वना चाहिँ प्लिज फाइन्ड धकाः धाल। कृपया धाइ मखु ला, खास संस्कृतं व खः, व कृपया च्वये मज्यू ला मखु, कृपा याना धकाः धाइ। व नं च्वये मज्यू ला मखु, तर च्वये च्वने म्वाः जिसबलय् चाहिँ। छाय्धाःसा झीगु चाहिँ भर्ब क्रियालय् चाहिँ प्लिज वइ नि। क्रियालय् झीसं चाहिँ भचा अनोरिफिक क्रिया नं दु नि झीगु ला। इङ्ग्लिसय् मरु का, इङ्ग्लिसय् रिक्वेस्ट मखु ला, हिज हाइनेसत नं रिक्वेस्ट धाइ, मस्तय्त नं रिक्वेस्ट धाइ, झीसं चाहिँ उइत चाहिँ भचा। ओके, एनिवे। इनाप यानादीगु थें, एज you requested, as धकाः धाःबलय् थें धकाः जिं भचा च्वयाबिल धाःसा चाहिँ व नं उके दुने वइ कि धकाः। रिक्वेस्ट यानादीगु, एज रिक्वेस्टेड, इनाप यानादीगु थें। कोट, कोट धाःबलय् कोटेसन खः। थन कोट ला यक्व अर्थ दइ, तर थन चाहिँ कोटया अर्थ चाहिँ जिसबलय् वया खः। You requested the quotation, मखु ला, कोट, the price list, अथे धाःगु का व, मखु ला। उकी चाहिँ भाः, मू चाहिँ उकिया चाहिँ धल, छु धाइ उत। जिं दय्‌के ज्यू का व, मखु ला, ठ्याक्क व कोट। कोट त कोटय् च्वयादीसां नं मज्यू ला मखु, तर पातिभजले यानाबी का मखु ला। भिं सुथं इनाप यानादीगु कोट लुइकादिसँ अथवा धकाः छु धकाः चाहिँ धाल धाःसा चाहिँ व सिधयेत अःपुइ, सिधयेकेत अःपुइ, तर अट्याच नं धायेमाल हानं का। खः। अट्याच धकाः धाःगु व अट्याच खँग्वः नं झीसं चाहिँ दुथ्याके माल थुके दुने। अले पूवनी व चाहिँ अट्याच त छु धाइ ला? अट्याच व चाहिँ नाप नाप तया छ्वयु धयु अर्थ वइ। तर भचा अट्याच ला, अट्याच चाहिँ छु जुल धाःसा, अट्याच चाहिँ भचा टेक्निकल खँग्वः नं जुल मखु ला। थ्व चाहिँ इमेलय् अट्याच याना छ्वयु, थुके अट्याच याना छ्वयु, उके अट्याच याना छ्वयु धायेबलय् ला झीसं अन टेक्निकल खँग्वः चाहिँ अट्याचय् तःसां नं व चाहिँ बांमलाः चाहिँ मखु, छाय्धाःसा व चाहिँ टेक्निकल खँग्वः जुल छु। थ्व इमेलय् अट्याच याना मखु ला, दर, या रेट, मखु ला, दर धाःगु रेट खः। रेट धाःगु तर छु व मखु, जिं चाहिँ छु याये धाःसा भाः रे छु, मखु ला। थुकी भाः गुलि धकाः धाइ नि व प्राइस। प्राइस भाः चाहिँ कस्ट जुल, प्राइस जुल, कोट। पौ, उकी चाहिँ व डकुमेन्ट धल। व न्ह्याबलें छगू लिस्ट याये, प्राइस लिस्ट खः नि, कोट। थुकी चाहिँ आः छु याये धाःसा, भचा बिचार याना थुकी चाहिँ बिंके माल। थ्व भचा बिचार याये माल। इनाप यानादीगु भाः, भिं सुथं इनाप यानादीगु भाः छिं इनाप यानादीगु धाइच्वने म्वाः, अन सब्जेक्ट मरु मखु। इनाप यानादीगु थें धकाः चाहिँ धाःसा बांलाइ जिसबलय्, छाय्धाःसा एज रिक्वेस्टेड। छिं इनाप यानादीगु थें। खः, खः। भिं सुथं इनाप यानादीगु थें धकाः व चाहिँ जितः यल का। एज रिक्वेस्टेड, मला, व चाहिँ च्वय् थन अट्याच यानागु धकाः च्वये माल थें च्वं, मला। अट्याच त चाहिँ जिं अट्याच च्वयाबी, छाय् जितः चाहिँ अट्याच धाःगु चाहिँ भचा टेक्निकल। इमेल अट्याच छु धाइ, नथी याना, खँय् भाषाय् दु नि, नथी याना, छु याना चाहिँ नाप छ्वःगु धाइ, तर जि चाहिँ उखे चाहिँ जि वने मखु। जि चाहिँ थुके भिं सुथं इनाप यानादीगु थें थन अट्याच यानागु भाःया धल लुइकादिसँ धकाः धायेगु कि धकाः चाहिँ जिं बिचाः याना का। उलि गाइदिसँ ले। उलि याःसा चाहिँ छुं नं खँग्वः चाहिँ अन झीसं त्वःतेगु जुइ मखु, व वाक्य दुने। गुलि फु उलि चाहिँ ठ्याक्क खँग्वः चाहिँ छुं नं झीसं मत्वःता चाहिँ छ्वल धाःसा चाहिँ म्यापिङ जुइ जुइ ला। मखु ला, कम्पोजिसन धाःगु ला सब्जेक्ट, अब्जेक्ट, भर्ब व ला उखे थुखे यानाः नं अर्थ ला पूवनी, मखु ला। भचा पोएटिक जुइ, भचा एक्टिभ प्यासिभ जुइ, व पाः मखु। तर खँग्वः चाहिँ जुइ दक्व गुलि फु उलि चाहिँ ठ्याक्क म्यापिङ जुइकथं व चाहिँ च्वये बिचाः याना जि चाहिँ। अथे यात धाःसा चाहिँ उइत ठ्याक्कै व म्यापिङ याना थ्व धाःगु चाहिँ थ्व, थ्व धाःगु चाहिँ थ्व धकाः खँग्वः दक्व चाहिँ व म्यापिङ यायेत उइत अःपुइ धइगु चाहिँ जितः ताःगु खः। ओके। भिं सुथं इनाप यानादीगु थें थन अट्याच यानागु भाःया धल लुइकादिसँ। प्लिज फाइन्ड, प्लिज ला जुया जुल नि, लुइकादिसँ धकाः धायेबलय्। लुइकु ला अन वन, वल, फाइन्ड जक जूबलय् लुइकु धकाः धाइ झीसं, प्लिज फाइन्ड धकाः लुइकादिसँ धाइ, अले सियासी, मखु ला। थन छु जू थ्व? टाइप यायेबलय् नं थन अट्याच चाहिँ अट्याच च्वइबी। So this is very technical term these days, attaching in an email and all that. So उकिया चाहिँ छुं नं नेपाल भाषा ठ्याक्क खँग्वः चाहिँ दक्व चाहिँ न्ह्याबलें जुइ मखु, मखु ला। यानागु थें थन अट्याच यानागु भाः लुइकादिसँ। मखु ला। अले ला प्लिज नं वया वल, प्लिज नं म्वाल, प्लिज फाइन्ड धाःगु चाहिँ लुइकादिसँ धकाः चाहिँ सिधै उत लुइका बिज्याहुँ। तसकं हाइली अनरिफिक जुइमाल धाःसा उलि ला म्वाल कि। ओके। Your highness धकाः ला धाःगु मखु। ओके, अले वना चाहिँ झीसं थुलि याःसा गाइ जुइ ला। तर भाःयात छु मेगु छु धायेगु कि? म्वाल, म्वाल। का, थ्व चाहिँ जिं कपी याना, कट याना, पेस्ट याना छ्वयाबी का। का त का, थुलि चाहिँ more than 75% is covered, मखु ला। चिसो ले। ओके, थन पेस्ट याउ, अले थन सबमिट याउ, वया वन, मखु ला। 5 out of 10। सो, आः चाहिँ, थ्व चाहिँ बच्छि ला सियासिल ला, मखु ला, झी ज्या। थुलि धुंका। थ्व सेकेन्ड सेट, थुलि याना चाहिँ झीसं, मखु ला। I will send you the tracking number as soon it, हानं थन चाहिँ भचा मभिंगु थें चाहिँ, as soon. As soon as it becomes available धाःमाःगु थें च्वं। एज छगू चाहिँ मरुवन, तर we will ignore the errors as requested by Google Translate। मखु ला? Okay. As soon as it becomes available धकाः चाहिँ जिं उकी जिं ज्वने दकलय् नं। अले जितः अःपुइ। मखु ला, भर्ब लिपा वइन्छ नेपाल भाषाय् चाहिँ, it's a verb ending sentence। अले नेपाल भाषाय् चाहिँ भर्ब, क्रिया लिपा हयेत चाहिँ जितः अःपुइ का। ट्र्याकिङ नम्बर वल कि जि चाहिँ छ्वये धकाः धाःगु खः, मखु ला, दक्व खँग्वः चाहिँ थन दुथ्याकाः चाहिँ भचा झीसं संयोजन याये माल का वाक्य। ट्र्याकिङ त चाहिँ ट्र्याकिङ हे धाइ, मखु ला। ट्र्याकिङ नं हानं छगू टेक्निकल खँग्वः खः। ट्र्याकिङ चाहिँ खास मालेगु ज्या खः, मालेगु, ल्युं ल्युं वनेगु, ट्र्याक धाःगु चाहिँ, ट्र्याकिङ धाःगु चाहिँ भचा फलोअप यायेगु जुल, मखु ला। ल्यू वनेगु ल्याः, मालेगु या, व दक्व धाये ज्यू झीसं। तर हानं ट्र्याकिङ चाहिँ ट्र्याकिङ हे जुइ थें, मालेगु, ल्यू वनेगु चाहिँ फलो यायेगु, ल्यूने वनेगु, मालेगु, मालेगु, मालेगु हानं सर्च, फाइन्ड मालेगु खः। ट्र्याकिङ स्वयाः नं, मखु ला। ट्र्याकिङ धाःगु चाहिँ ट्रेस याःगु थें जुइ, तर व हानं ट्र्याकिङ धाःगु चाहिँ खास खँय् भाषां पछ्याउने धइगु मला, अथे खः खास चाहिँ। पछि पछि आउने, पछ्याउने धाःगु थें नेपाल भाषां चाहिँ ल्युं वयेगु, ल्युं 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 वयेगु धकाः धाःसा ज्यू, तर झीसं धाये मखु। छाय्‌धाःसा थ्व चाहिँ टेक्निकल खँग्वः खः, जिं चाहिँ अथे यानाः चाहिँ त्वःताबी झीसं। Tracking number. Okay. Okay, थनं जिं सुरु याये मला। ड, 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 ड्र्याग। ट, य नं माल हानं। ट, हाफ ट, हाफ र, बच्छि ट, बच्छि र, अन हानं बच्छि य, य चाहिँ लक्ष्य माल मला। ट्र्याकिङ आः जुल। ट्र्याकिङ ल्या, ल्या च्वय् कि नम्बर च्वय्, ल्या च्वय् का मला। अंक खनी व। Tracking number. Tracking number as soon as it become, थ्व चाहिँ छुं नं जुइ फइ छु। जिं चाहिँ ट्र्याकिङ नम्बर छ्वये मेगु छु चिज चाहिँ लुइ धुंकाः धकाः धायेगु नं मिले जू। थ्व सेन्टेन्स चाहिँ कन्टेक्स्ट मथूगुलिं चाहिँ झीसं चाहिँ धाये मफुत मला, तर चाहिँ छुं नं पाउ मखु। व कन्टेक्स्ट चाहिँ हिले चाहिँ झीसं स्वयेगु मखु मला। खँग्वः चाहिँ ठ्याक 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 हिला चाहिँ स्वये माल का वाक्य दुने। ट्र्याकिङ ल्याः उपलब्ध जूसात कि चाहिँ व चाहिँ जुल कि जि चाहिँ छ्वयाबी छितः थ्व धकाः चाहिँ धाःगु खः धकाः चाहिँ जि व नं धाये ज्यू का। ट्र्याकिङ नम्बर वल कि जि छन्त छ्वयाबी का व धकाः धाःगु। सरी, ट्र्याकिङ ल्याः उपलब्ध जुल कि, अभाइलेबल धाःगु चाहिँ ठ्याक्क उपलब्ध खः छु। उकी चाहिँ मेगु खँग्वः चाहिँ मछ्वल। जिं, I will send you, छन्त, जिं छितः धाये का मला। भचा चाहिँ सम्मान याये का। ओके, व्हाटएभर it is, जिं छितः, जि छ्वइम्ह जि जुल, भचा सम्मान यानाः छ्वये का मला। Maybe I am the service provider. जिं छितः छ्वये। ओके। जिं छितः छ्वये। ज्या जुल। Will send धकाः धाःगु दु, छ्वये धकाः धाःगु दु। ट्र्याकिङया न्ह्यःने भचा जिगु छगू स्पेस जुल थें च्वं। व लिकायेमाः। भचा थुके वइच्वं। छितः छ्वये। ट्र्याकिङ ल्याः उपलब्ध जुल कि जिं छितः छ्वये। I will send you the tracking number as soon as it becomes available. Okay, full स्टप त जिं चाहिँ छगू पूर्ण विराम त छ्वयाबीगु छु, थुलि जिं गाइगु छु। ट्र्याकिङ ल्याः उपलब्ध जुल कि जिं छितः छ्वये। जिं थुलि यासा कट याना थन पेस्ट याना छ्वये, भचा थन चाहिँ एक्स्ट्रा स्पेस वःगु दु। छाय् चाहिँ कन्फ्युज याये मखु ला। व डिलिट याना चाहिँ सबमिट याना का। ट्र्याकिङ ल्याः उपलब्ध जुल कि जिं छितः छ्वये। सबमिट। चाहिँ वना का। ओके। 6 आउट अफ 10। आः चाहिँ कन्स्ट्रक्सन, ओहो, आः चाहिँ भचा चाहिँ प्राविधिक अले चाहिँ भचा थ्व चाहिँ क्लिष्ट हे खने दु। Construction and implementation of game over math of grade primary. ओभा धाःगु चाहिँ आः छु खः धकाः चाहिँ झीसं चाहिँ भचा थन कन्फ्युज जुल। व चाहिँ इनिसियल थें च्वं मला, OVA या चाहिँ अर्थ छुं नं जुइ फइ। भेक्टर एरिथमेटिक खः कि छु खः मखु ला, व चाहिँ छु हे जुइ। एनिवे, म्याथ धकाः धाःगु गेम कासा। Construction and implementation of game over math चाहिँ फर चिल्ड्रेन मला। चिल्ड्रेन त चाहिँ जुन मला विषयले मस्तय् निंतिं, मस्तय् लागि, व नं मस्त नं हानं गन धाःबलय् third grade primary, okay, third grade primary चाहिँ जुन मला। न्ह्यःने चाहिँ वया वइ, नेपाल भाषां चाहिँ विषयले। प्राइमेरी धाःगु छु हँ? प्राइमेरी धाःगु चाहिँ प्राइमेरी स्कुल, प्राथमिक विद्यालय धाःगु। प्राइमेरी त प्राथमिक धाःगु। ग्रेड धाःगु चाहिँ क्लास, कक्षा धाःसा जुइ जुइसा। थर्ड ला थर्ड जुल मला। ओके। स्वकू, गु, कक्षा धायेगु छु ला, कक्षा धायेगु। तह, स्तर, व नं तह नं धाये ज्यू, लेभल धाइ, तह चाहिँ लेभल जुइ थें च्वं अप्वः। थर्ड, प्राइमेरी लेभल धाये, तर त कक्षा च्वइ, ग्रेड धाःगु चाहिँ कक्षा खः जुइ। ओके। कक्षा, तर हानं प्राइमेरी चाहिँ थन लिपा वःगु दु। झीसं चाहिँ लिपा थन ल्यूने च्वये मज्यू थें च्वं। स्वकू कक्षा। चाहिँ उखे थुखे याये माली थें च्वं। थ्व प्राइमेरी न्ह्यःने याये माः। व चाहिँ मखुसा चाहिँ थाकुइ। प्राथमिक, मखु ला, प्राथमिक तहया, मखु ला, ओके, आः चाहिँ जि। प्राथमिक तहया स्वंगू कक्षा, प्राइमेरी लेभलय् थर्ड ग्रेड व वयावल। यागु मस्त, मखु ला, फर चिल्ड्रेन, मस्तय्त, मस्त। हानं झीसं चाहिँ व य चाहिँ ल्यंके माल, बचे याये मजिल धकाः चाहिँ जिं थ्व सिफ्ट व बटन छ्यले, अले मस्तय्त, कक्षायागु मस्तय्त, छु हँ, ओभा कासा, ओभा गेम, ओभा इम्प्लिमेन्टेसन अफ गेम जुल, व चाहिँ लिपा जुल, गेम चाहिँ, कासा चाहिँ ओभा म्याथ, OVA धकाः च्वये माल, ओभा धाल धाःसा हानं व ल्वाकसः धुंकाः छु धाः, छु धाः धकाः जुइ। OVA धाल धाःसा चाहिँ व OVA capital upper case ब्वं बराबर जुइ, जुइ। OVA गणित, मखु ला, म्याथ। कासा, गेम कासा जुल। OVA गणित कासाया कन्स्ट्रक्सन धाःगु ला आः निर्माण जुल, मखु ला, निर्माण धायेमाल। दय्केगु ज्या कन्स्ट्रक्सन। तर छगूया खँग्वः जक छ्यले छाय् चाहिँ कन्स्ट्रक्सन छगू जक खँग्वः दु, कि छगू खँग्वः जक कभर याये खःसा चाहिँ दय्केगु ज्या स्वयाः नं दय्के ज्या धाये ज्यू। दय्के ज्या धाये ला ज्यू, तर निर्माण धाःगु चाहिँ भचा अप्वः कन्स्ट्रक्टिभ, कन्स्ट्रक्सन थें ताः जितः चाहिँ। दय्केगु ला छुं नं जुइ, मखु ला, बिल्ड, मेक, निर्माण धाये मखु ला, कासाया निर्माण व इम्प्लिमेन्टेसन धाःगु चाहिँ इम्प्लिमेन्ट याःगु, कार्यान्वयन याःगु, मखु ला। इम्प्लिमेन्टेसन, थ्व दक्व स्वयाः नं इम्प्लिमेन्टेसन धाःगु छु धकाः चाहिँ स्यनीगु खःसा चाहिँ निर्माण व छु अप्वः चाहिँ मेगु छु बांलाःगु खँग्वः छ्यले दुसा चाहिँ व याये ज्यू। निर्माण व कार्यान्वयन धकाः च्वये मच्वये जुल। निर्माण व गणित कासाया निर्माण व इम्प्लिमेन्टेसन छ्यले ज्या नं ज्यू, तर झी चाहिँ कार्यान्वयन च्वये मला। दय्के ज्या, छ्यले ज्या धकाः धायेगु मभिंगु मखु। तर फुल स्टप नं मरु, झी चाहिँ पूर्णविराम नं च्वये मखु, थुलि यानाः चाहिँ झी सबमिट याये। थ्व धुंकाः चाहिँ 7 आउट अफ 10, मखु ला, सिधयातल। थुलि जक याये, थौंया लागि चाहिँ थ्व, I liked chapter 2। जितः चाहिँ च्याप्टर 2 चाहिँ यल, अध्याय धाइ मखु ला, च्याप्टर धाःगु चाहिँ पाठ 1, पाठ 2, व स्वयाः नं अध्याय चाहिँ संस्कृत जुल। ओके, जितः निगू अध्याय यः धकाः धाःनि। जितः निगू अध्याय ध, हाफ ध या यः अध्याय यः, लाइट यः, ल, लाइट पास्ट टेन्स जुल मला, यल। बट अथेसा, तर नं धाइ, अथेसा च्वयेगु का मला। जितः निगू अध्याय यल अथेसा, मेगु फ्रेज चाहिँ छु दु धाःसा, there are some parts of it that confuse me. ओहो, थ्व चाहिँ भचा कम्प्लेक्स जुल। जितः निगू अध्याय यल अथेसा, उकी, there are some parts, उकी छु खण्डत दु, भाग दु, ब्व दु, उकी छु ब्व, खण्ड, भाग, पक्ष धायेका, मखुला, पक्ष धाल धाःसा चाहिँ व खण्ड भाग धाःगु चाहिँ ठ्याक्क ठोस चिज खः कि छु खः धकाः जिं मस्यू। पक्ष धाइगु धाःसा चाहिँ एस्पेक्ट नं जुइ, खण्ड नं जुइ, भाग नं जुइ। ओके, ल। जितः निगूगु अध्याय यःसां, there are some parts of it that confuse me. Confuse त छु धाइ, झनै कन्फ्युज। अमेज्ड, आजु चा, कन्फ्युज, इलिबिलि। व भचा चाहिँ झीसं इडियोमेटिक पाखें चाहिँ झी वने मखु। सा सिनिउ स्वयाः नं झन् सय्‌कामिपिन्त चाहिँ थाकुइ जुइ। चाहिँ जिं छु याये धाःसा यःसां उकी छु, जितः निगू अध्याय यःसां उकी छु पक्ष धाये ज्यू चाहिँ, खण्ड धाये ज्यू, भाग धाये ज्यू, व छ बांलाः छु दुसा, व नं याये ज्यू मला। तर च्याप्टर धाःगु, च्याप्टरया चाहिँ सब्जेक्टिभ पार्ट यःगु खः कि छुगु यःगु खः, व मसिल। उकिं भाव यःगु खःसा छु, भाव अर्थ यःगु पक्ष धाल धाःसा दक्व वइ नि, आस्पेक्ट धाल धाःसा। कि छु पक्ष, छु या, समय आइगु छु। कि छु, I liked chapter 2, but there are some parts of it that confused me. पक्ष छु या। जितः निगूगु अध्याय यःसां उकी छु पक्षत दु, गुकिं जितः कन्फ्युज यात। That confused me. जितः, ओके, ओके। कन्फ्युज चाहिँ ठ्याक्क धाःसा चाहिँ भचा थाकुइ। जि चाहिँ छु याये धाःसा थुकी त। जितः छु याये धाः, जितः भचा थाकु खँग्वः चाहिँ थन मछ्याले। इडियम पाखें नं जि वये मखु। फ्रेजल भर्ब मछ्याले, जि धइगु चाहिँ खालि बरु उपयुक्त छु दुसा चाहिँ व याये धकाः छु जुयाच्वं। भ्रमित, भ्रम। छु खः मस्यू नि जि, कन्फ्युज जुल नि जि ला मखु ला। खः खः जि मसिल, खः कि मखु थें जुल जितः। उकिं जितः छु धाये धाःसा जितः भ्रमित यात धाये का मखु ला। जितः भ्रमय् तल, जितः चाहिँ इल्युजन्ड, डिसइल्युजन्ड, कन्फ्युज धइगु अर्थ खः थ्व चाहिँ। ओके, जितः चाहिँ भ्रमित यात धाये का। मखु ला, कट यानाः थन पेस्ट याये, अले व धुंकाः सबमिट वनेका। लास्ट चान्स का, स्वये। मखु, मखु, भ्रमित हे जू, जितः ला। इल्युजन खः, जितः चाहिँ व कन्फ्युज यात, जितः चाहिँ छु खः धकाः जिं मसिल नि सा। मखु ला, उकिं जितः चाहिँ थ्व खः कि व खः धकाः चाहिँ जितः धाये मफु अवस्था थ्यन जि, उकिं जि ला भ्रमित जुल। भचा चाहिँ धाये ज्यू झीसं ले। निगू अध्याय यःसां उकिं छु दु, उकिं जितः छु पक्षं जितः भ्रमित याः धाःसा नं ज्यू। तर इमिगु चाहिँ खँग्वः खँग्वः ठ्याक्क फतिफति व याये खःसा चाहिँ थ्व हे यानादी का। होला। ओके। सिधयेत थौंया लागि 8 आउट अफ 10 क्वेसन। न्ह्यसः धकाः धाल। डज it, थन चाहिँ झीत चाहिँ छु थाकुइ धाःसा क्वेसन धकाः चाहिँ वं चाहिँ कोलन ब्यूगु दु, निगू फुति अन। अनि न्ह्यसःलय् नं झीगु चाहिँ कोलन ला न्हापा हे दु। थ्व चाहिँ भचा झीत चाहिँ ठ्याक्क यायेत चाहिँ व चाहिँ जुइ मखु। थुलि जक याना थें का मला। ओके। डज it mean, पिया बल धाःगु छु खः जिं ला मस्यू, तर maybe it is a part of the body, human body or whatever. I don't know. It is part of a machine or, थ्व टेक्निकल खँ खः, टर्मिनोलोजी खः, व चाहिँ जिं गथे खः अथे हे च्वया छ्वये धकाः चाहिँ छिकपिन्त क्यनेत स्वइगु नं वया खः जिं। ठ्याक्क थ्व चाहिँ बांलाःगु दसु जुया चाहिँ वल थ्व वाक्य चाहिँ। पिया बल। भकुंग्वारा च्वय् खः खास बल त, तर चाहिँ आः थ्व ला भकुंग्वारा खः, थ्व ला प्ले, छु म्हितेगु बल ला मखु हिसाबले। छुं नं चाहिँ व राउन्ड अब्जेक्ट फेरि, मतलब part of the machine or body or I don't know what it is, any system. So, न्ह्यसः, व तग्वः धाइ नि होला। बल जुल, तग्वः जुइ। लार्ज त जुइ तग्वः, होइन? ओके। या, न्ह्यसः, ओके। तग्वः जुयावल धाःसा, डज it mean anything धकाः न्यन का। उ अय् जुल धाःसा चाहिँ उकिया अर्थ छु दुसा, जु दु ला धकाः चाहिँ न्यं बराबर जु थ्व चाहिँ। उकिया मिन छु अर्थ, छु अर्थ दु? दइ, दइ। उकिया छु अर्थ दइ? Does it mean anything? मजूनि थ्व, दइ कि दइ मखु धकाः चाहिँ जिं न्यने। हिसाबले, this is fine. Okay, 9 out of 10. आः वना चाहिँ क्यापिटल लेटर मरु, फुल स्टप नं मरु, तर थ्व चाहिँ hanging in the air. As objective as manner of possible. आः थ्व धाःगु छु? As objective as manner of possible. Okay. थ्व चाहिँ कन्टेक्स्ट नं मस्यू, उकिं चाहिँ अर्थ थुइके चाहिँ भतिचा थाकुया च्वंगु हे। जिं चाहिँ गथे खः अथे हे च्वया चाहिँ थुकित खँग्वः खँग्वः ठ्याक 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 याना चाहिँ तया छ्वःसा चाहिँ बांलाइ। अर्थ चाहिँ आः थुकित चाहिँ मालाचौली चाहिँ थाकुइ। छाय्‌धाःसा थुकि मस्यू झीसं। स्वाभाविक धकाः धायेमाल। स्वाभाविक छु जुल? थ्व स्वाभाविक, स्वाभाविक, पहः धकाः च्वय् का नि। पहः थें। अब्जेक्टिभ त छु धाइ? एज अब्जेक्टिभ। अब्जेक्ट धाःगु ला वस्तु खः। मला, वस्तुगत धाःगु छु। स्वाभाविक पहः थें। एज म्यानर, म्यानर पहः जुया जुल। एज थें। पोसिबल, स्वाभाविक। होला, स्वाभाविक पहः थें वस्तुगत धाइगु छु? अब्जेक्टिभ, एज अब्जेक्टिभ, एज ला वया वल अन थें धकाः धाये धुंका। अब्जेक्टिभ, थ्व चाहिँ थाकुइ भचा। छु अर्थय् चाहिँ धाःगु खः थ्व अब्जेक्टिभ धइगु चाहिँ जिं मस्यू ला। उकिं भचा झी चाहिँ सेफ प्ले यायेमाल। भचा यक्व चिज कभर यायेगु कथं चाहिँ जिं च्वयाबिल धाःसा छु पाइ मखु। स्वाभाविक पहः थें। वस्तुगत च्वयागु छु। वया च्वयागु ला। वस्तुगत। बस। छु जुल? ओके। थन चाहिँ भचा भिंके माःगु। वस्तुगत जुल, वस्तुगत धायेत स्वयेगु। तु, वस्तु जुल का, वस्तुगत। हानं बस्तीगत जुइ, मेगु अर्थ वस्तुगत जुल। Last one, ladies and gentlemen. का थ्व चाहिँ 10 out of 10। I like concretely, is the truth a set of ideas or a set of ideas or experience धकाः धाल। ओके, क्वेसन मार्क नं दु। न्ह्यसः न्यँ जुल थ्व चाहिँ। Concretely is the truth. गनं सुरु याये धकाः बिचाः यानाच्वना। ओके। सेट अफ, गनं चाहिँ थ्व ज्वनी धइगु चाहिँ जितः माले चाहिँ वया खः। Concretely is the truth a set of ideas or experience? छु याये धाःसा थ्व चाहिँ ठ्याक्क ठोस, मखु ला। कन्क्रिट धाःगु चाहिँ भचा ठोस रूपय्, कन्क्रिटली, ट्रुथ धाःगु चाहिँ सत्य जुल। सत्य, सत्य संस्कृत खँ जुल, मखु ला। धात्थें, धात्थेंगु धाइ नि छ। धात्थें real, reality and truth are, धात्थें खः कि ठोस रूपय् धात्थें खः कि, concretely is the truth set of ideas खः कि धकाः न्यँ जुल मखु ला। सेट अफ आइडियाज, बिचाः, आइडिया, ठोस, धात्थें, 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 धात्थें ठोस रूपय् भचा उखे थुखे, सेट अफ आइडियाज धाःगु ला, सेट अफ आइडियाज धाःबलय् त्यौं खँ ठोस रूपय्, सेट धाःगु। बिचाःया समूह थें धाःगु जुइ मखु ला। सेट अफ आइडियाज, बिचाःया समूह। खः कि एक्सपिरियन्स धाःगु चाहिँ अनुभव जुल मखु ला। अनुभव हे च्वये। संस्कृत खः, तर व स्वयाः ला जितः जिं स्यू का। ओके, खः कि अनुभव धकाः ठ्याक्क थुलि चाहिँ कट याना छ्वःसा चाहिँ बांलाइ। धात्थें खँ ठोस रूपय् बिचाःया समूह खः कि अनुभव धकाः न्यँ जुल झीसं। थन चाहिँ थ्व सबमिट याये धुंकाः चाहिँ थ्व सिधल मखु ला झीगु लागि। Okay, thanks for improving Google Translate with your contribution धकाः चाहिँ वल। छिगु योगदानया लागि चाहिँ यक्व यक्व सुभाय् धकाः चाहिँ धाःगु जुल। जितः, झी सकसित। अले आः चाहिँ 12, 22, 22 चाहिँ आः 32 जुल। अथे यानाः चाहिँ छिगु चाहिँ प्रोग्रेस चाहिँ च्वये, च्वये, च्वये वने चाहिँ जुइ थन मखु ला, अप्वया वनी। अले हानं हानं छि चाहिँ न्ह्याबलें थ्व च्वये दइ, थन वनाः चाहिँ आःतक 1000 गुलि धकाः चाहिँ त्यनातःगु। व दक्व सिधय्काः चाहिँ कन्ट्रिब्युट छु लिहां वनी जुइ थन मखु ला। ओके, थ्व धुंकाः चाहिँ जि हानं आः चाहिँ का। अथवा थौंया लागि चाहिँ जिसबले, झीसं यक्व हे चाहिँ थ्व याना स्वया झीसं। अले झीसं खँ ल्हाना, which script to use, गुगु लिपि चाहिँ छ्यलेगु, whether to translate or script चाहिँ न्ह्याबलें झीसं देवनागरी युनिकोड हे छ्यलेगु, whether to translate or validate, at this stage, आःया लागि झीसं ट्रान्सलेट जक यायेगु, भ्यालिडेट झीसं लिपा वना यायेगु, where to find the keyboard, मेमेगु किबोर्ड चाहिँ इन्स्टल यायेगु उखे वनाः चाहिँ ई चाहिँ यक्व वनी, उकिं चाहिँ झीसं गुगल ट्रान्सलेटय् च्वनाः चाहिँ टाइप याःसा झन् झीत अःपुइ। छगू हे प्लेटफर्मय् च्वनाः चाहिँ फोकस नं झीगु चाहिँ केन्द्रित जुयाच्वनी झीगु ध्यान अनुवादय्। अले how to contribute, जिं छिकपिन्त क्यना, छिकपिनि योगदान चाहिँ गय् यानाः बियु नेपाल भाषाय्, अंग्रेजीत नेपाल भाषाय् हिलेगु ज्यालय् थ्व योजनाय्। हलिं नेवाः गुथि चाहिँ गुगल ट्रान्सलेट लिसें जुयाः न्ह्याकाच्वंगु थ्व योजनाय् छिकपिनि योगदान चाहिँ झीसं तसकं कदर याना, अले छिकपिन्सं चाहिँ यक्व यक्व ग्वाहालि चाहिँ झीत चाहिँ थ्व झी सकसित, झीत हे चाहिँ ग्वाहालि यायेगु खः। जितः, झी टिमत मखु कि, छिकपिन्सं चाहिँ झी सकसित थःत हे ग्वाहालि यायेगु बराबर खः। थ्व थःगु भाय्, मां भाय् चाहिँ ल्यंकातयेगु धइगु। उकिं चाहिँ थ्व थुलि चाहिँ यानादिसँ। थ्व भिडियो हानं हानं स्वयादिसँ। छुं नं चाहिँ छितः चाहिँ कन्फ्युज जू, भ्रमित जू, छु चिज नं चाहिँ स्यू मस्यू चाहिँ छु दुसा चाहिँ हानं हानं चाहिँ थन कमेन्ट नं यानादिसँ। थ्व भिडियो चाहिँ झी लाइभ यानागु, फेसबुक लाइभ यानागु, 16, 18 गुलि 20 वटा थें चाहिँ झीसं हलिं न्यंकया चाहिँ थीथी फेसबुक पुचः, नेवाःतय् पुचः फेसबुक ग्रुपपाखें चाहिँ झीसं चाहिँ थ्व लाइभ यानाच्वनागु जुल। यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त, अले हलिं नेवाः गुथिया पाखें जि संयुक्त श्रेष्ठ छिकपिन्त बायाँ वनेत उजं फ्वनाच्वना। यक्व यक्व सुभाय्।